छिकपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। लसकुस यासें ज्याझ्वःपाखे न्ह्याः वने। भगवान बुद्धं मंगल सूत्रलय् धयाबिज्याःगु दु, धर्मदेशना न्यनेगु नं छगू मंगल कार्य खः। थौं अज्याःगु हे उत्तमगु धर्मदेशना न्यनेत जिपिं सकलें थन स्वानाच्वना। थौं खतपारमिताया विषयस धर्मदेशना जुइत्यंगु दु। धर्मदेशना प्रवचक गुरु अनुप वीर बज्राचार्यपाखें जुइ। वसपोलया छत्वाःचा म्हसीका न्ह्यब्वये। गुरु बज्राचार्य पूजा विधि अध्ययन समितिया आजीवन दुजः नापं नेपाल परम्परागत बुद्ध धर्म संघया संस्थापक सदस्य नापं नेपाल वज्रयान महाविहार आचार्य परिषदया दुजः नं खः। वसपोलं बौद्ध अध्ययनय् एमए नं यानादीगु दु। थौंयागु ज्याझ्वःस वसपोल गुरु अनुप वीर बज्राचार्यजुयात धर्मदेशनाया अध्यक्षता नापं छलपोलपिं सकसित लसकुस यायेया निंतिं बुद्ध जयन्ती समारोह समितिया अध्यक्ष प्रेम महर्जनजुयात इनाप यानाच्वना। हस्, सकसित ज्वजलपा, सुभाय् दु केहेँ मय्जु। खला, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु 2645औं वर्ष दये धुंकूगु। अले वय्कलं वसपोल भगवान बुद्धपाखें गु बोधिज्ञान लाभ प्राप्त याना बिज्याःगु 2610औं वर्ष दये धुंकूगु। व वसपोल भगवान बुद्ध मदयावंगु 2565औं दये धुंकूगु अवस्थाय् थुगुसी स्वांया पुन्हिया लसताय् गुइत्वः त्वाःपाखें तोडसुता समितिया ग्वसालय् झीसं पाः कया हइगु जुल। थ्व स्वयाः न्ह्यः झी 50 वर्ष न्ह्यः, अथे धकाः धइगु 50 दँ न्ह्यः झीसं बुद्ध जयन्ती पाः कयातःगु त्वाः, गुइत्वः त्वाः। उगु इलय् गुइतलय् तसकं झःझः धाय्क बुद्ध जयन्ती हनागु खँ आः ल्यं दनिपिं झी आजुपिं अजिपिन्सं झीत कने यानातःगु दु। उगु अवस्थाय् जि नं एकदमै चिधिकःनि, लगभग 5 दँ ति दु इलय् जिगु नं छपा अथे फोटो स्वइबलय् जिं खना, जि मचाबलय् हे थ्व पाः कयातःगु खनी। तर थौं बुद्ध जयन्ती हनेगु खँय् 50 वर्ष लिपा गुइत्वः त्वालय् स्वर्ण महोत्सव यायेगु धकाः तातुनाः जिमिसं गु पाः कयागु खः। तसकं झःझः धाय्क हनेगु निंतिं जिमि त्वाःया सकल दाजुकिजापिं च्वनाः मिटिङ च्वनाः बुद्ध जयन्ती पाः कया हया। पाः कया वनेगु इलय् हे जिपिं थनया विशेष यानाः चाहिँ नि बुद्ध जयन्ती समारोह समिति दुथ्याःपिं सकल दुजः भाजु मय्जुपिं, अथेसां नाम संगीति खलः, ज्ञानमाला परियत्ति खलः, नापं झी गुइतः मांपुचःया व मेपिं मेपिं सकल दाजुकिजापिं मुनाः जिपिं छाःबहाः त्वालय् गु पाः कया हये धुंकालि लिपा तयारी झ्वलय् निरन्तर जिमिसं थ्व तयारी याना वनाच्वनागु इलय् थौं विश्वय् हलिमय् न्यंकं वयाच्वंगु कोभिड-19 या कारणं सायद लकडाउन यो अवधि दुने हे लाःगु जुयाः जिमिसं बुद्ध जयन्तीत चाहिँ नि भौतिक रूपं उपस्थित जुयाः बाजागाजा सहित हनेगु गु तातुना तयागु पति उद्देश्य पूमवन। थ्व छगू चाहिँ नि गुइतः त्वाःया जक मखु, सकल झी बौद्ध मार्गी जक मखु, सकल नेपाःमिपिनि लागि नं जक मखु, अझ विश्वया मानव जातिया निंतिं हे छगू दुःखया खँ। झीसं बुद्ध जयन्ती थ्व किसिमं हने मखंगु खँय् झी त्वाःया दाजुकिजापिन्त तसकं हे मन खिउँका च्वनेमाःगु अवस्था दु। अथे खयाः नं जिमिसं थुगु छि बुद्ध जयन्ती हनेगु खँय् कयाः छुं नं खँ, छुं नं कथंया कमी मयासें झीसं बुद्ध जयन्ती हनेगु धकाः धइगु पति कोसिस यानागु जुल। उकिया निंतिं जिमिसं बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतः धकाः नां छुनाः गु स्वर्ण महोत्सव हनेगु निंतिं थीथी ज्याझ्वःत न्ह्याका वइगु दु। उकिसिबें दक्वसिबें जिमिसं ल्यनाच्वनीगु पति खँ छता छु ले धायेबलय् झीसं बुद्ध जयन्तीया चाहिँ नि छगू स्मारिका पिकायेगु खँ चाहिँ नि क्वःछिनागु दु। जिमि म्हिगः तिनि मिटिङ जुयाबलय् नं 50 वर्ष न्ह्यः बुद्ध जयन्ती पाः कयातःगु थें आः थुगुसी पाः कयागु इलय् बुद्धया छगू प्रतिमा नं स्थापना यायेगु। अले उगु थासय् बांलाक झीसं शिलालेख छगू नं चाहिँ नि थुगुसी तयेगु। थ्व स्वयाः 50 दँ न्ह्यः तयातःगु पति जिमिके छुं न छुं प्रमाणत गु लुया वयाच्वंगु दु। व चिजत चाहिँ नि परन्तु च्वनेगु कथं जिमिसं थुगु बिचाः तयागु जुल। थ्व लगभग चाहिँ नि सकसिया ग्वाहालिं सायद जिमित बुद्धया प्रतिमा तक नं चाहिँ नि लःल्हायेगु चूलाःगु दु। थुकिया निंतिं जिं वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं बुद्ध पुजा व बुद्ध जयन्ती खुन्हु बौद्ध सभा यायेगु खँय् नं चाहिँ नि जिमिसं क्वःछी धुन। तर थ्व फुक्क क्वःछिनाः नं चाहिँ नि आः झीसं यायेत्यनागु चाहिँ नि झीके दुपति थौंकन्हय्या टेक्नोलोजीत झीसं चाहिँ नि माध्यम छ्यलीगु जुइ। थ्व धकाः धइगु टिभी लाइभ यायेगु, जुम मिटिङ यायेगु, अले फेसबुक लाइभ यायेगु, थथे यानाः जिमिसं चाहिँ नि थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत्यनागु खँ छिकपिन्त कनाच्वना। नापं थुगु ज्याझ्वःया लाइभया निंतिं गु बोधि टेलिभिजन जुल, अथे तुं नेपाः च्यानल, अले झीसं फेसबुक, नेपाल मण्डल लगायत थुथु च्यानलपाखें नं चाहिँ झीसं थुकथं चाहिँ नि धर्मया प्रचार प्रसार, धर्म देशनाया सकल श्रोतापिन्त न्यंकेगु खँ कुतः यानाच्वनागु जुल। थ्व हे ज्याझ्वः कथं विशेष यानाः थौं 6 गते निसें जिमिसं सप्ताहव्यापी कार्यक्रम यायेगु कथं 12 गते तकया कार्यक्रम क्वःछिनागु जुल। थ्व हे ढंगं थौं 6 गते बिहिबार खुन्हु दक्वसिबें न्हापां झी गुरु अनुवीर वज्राचार्यपाखें झीत गु धर्मदेशना, वय्कःपिन्सं षट्पारमिताया विषयलय् खँ चाहिँ झीत कना बिज्याइ। अथे तुं कन्हय् 7 गते शुक्रबार खुन्हु 6 ताःया इलय् भिक्षु विमलपाखें बुद्ध म्हसीकाया पति ज्याझ्वःया खँय् वय्कलं वसपोलपिन्सं कनादी धर्मदेशना। अथे तुं 8 गते 5 बजे झी विद्याधर श्रीधर राणा रिम्पोछेपाखें चाहिँ नि वज्रयानया मृत्यु उपदेशया खँय् नं झीत कना बिज्याइ। नापं 9 गते आइतबार खुन्हु झी विशेष यानाः थ्व अनागारिका विमल यानि झी वय्कः गुरुमांपाखें धर्मविहारी जुइनु धकाः धइगु पति खँय् कयाः खँ चाहिँ नि झीत कनादी। नापं झीसं सोमबार खुन्हु नं भिक्षु पन्यासारपाखें बुद्ध जयन्तीया धइगु छु खः, गथे हनेगु धकाः धइगु विषयलय् झीत कनादी। अथे तुं झी हे गुइत त्वाःयाम्ह बुद्ध जयन्ती समारोह समितिया छ्याञ्जे भाजु ज्ञानेन्द्र शाक्यपाखें नेपाःया बौद्ध इतिहासया खँय् गुइत त्वाः धकाः धइगु पति विषयलय् कनादी। थथे झीसं अले 12 गते खुन्हु बुद्ध जयन्ती समारोहया बृहत् बौद्ध सभा यायेगु व सुथय् 7 बजे निसें 9 बजे तक बुद्ध पुजा परित्राण पाठ यायेगु। अथे तुं न्हिनय् 1:30 बजे निसें 4:30 तक इलय् विशिष्ट अतिथिपिनिगु पासापिं झीसं बौद्ध सभा व जुम मिटिङ यायेगु धकाः धइगु खँ क्वःछिनागु जुल। अले थुकियात चाहिँ नि झीसं टिभी लाइभ, फेसबुक लाइभ यायेगु खँ नं चाहिँ नि क्वःछिनागु जुयाः थुगुसीया बुद्ध जयन्ती झीपिं थःगु दुने त्वालय् च्वनासां नं देय् न्यंक सकसित नं कनेगु कथं थुगु लाइभ यायेगु नापं झीसं प्रचार प्रसारया ज्या नं उतिकं न्ह्याःवने धुन जुयाः थौंया विशेष ज्याझ्वलय् जिं यक्व ई कायेगु सिबें नं गुरु अनुवीर वज्राचार्यजुयात थौंया पति ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। नापं सकल झीगु टिभी लाइभ स्वया च्वनादीपिं, च्वना बिज्यापिं सकल उपासक उपासिकापिं नापं झी जुम मार्फत च्वनादीपिं सकल हनेबहःपिं दाजुकिजापिन्त बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत त्वाःपाखें सकलसित लसकुस यासें जिं गुरु अनुवीर वज्राचार्यजुयात थःगु खँ अले थ्व विषयलय् छलफलपिन्सं कना बिज्यायेगु निंतिं जिं इनाप यासें जि बिदा जुइ। हस्, सुभाय्। हस्, यक्व यक्व सुभाय्। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। तसकं हे झीगु तःधंगु नखः, तसकं हे झीसं हनेमाःगु पति शान्तिया अग्रदूत भगवान बुद्धयागु 2645औं जन्म जयन्ती, अथे हे 2610औं बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्याःगु अवसर, अथे हे 2565औं महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु दिवसया लसताय् यलया बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत त्वाःपाखें गु स्वर्ण महोत्सव धकाः न्यय्कूगु बुद्ध जयन्ती थःथाय् त्वालय् न्ह्याका च्वंगु उपलक्ष्यय् दकलय् न्हापां जिं सकसितं नं भिन्तुना देछानाच्वना। खःला झीसं न्हापा न्हापांनिसें हे बुद्ध जयन्ती तःधंक न्ह्याका वयाच्वनागु खः। तर न्हापाया वर्षय् नं खः, आः थुगु वर्षय् नं थ्व कोरोनाया महामारीं चाहिँ नि गु झीसं चाहिँ नि न्ह्याइपुसे हर्ष उल्लासया रूपं चाहिँ नि बुद्ध जयन्ती न्ह्याके माःगु खः, व न्ह्याके मफयाच्वन। हला, थ्व महामारी यानाः सकल एकदम हे पीडित दुःखी जुयाच्वंगु दु, शोकाकुल जुयाच्वंगु दु। तर अय्सां नं थ्व अवसरय् भगवान बुद्धया झीसं खँत झीसं लुमंकाच्वनीबलय्, न्यनाच्वनीबलय् छुं नं भतिचा मात्रासां नं झीगु दुःख ला थ्व कम चाहिँ नि अवश्य हे जुइ। अले वसपोलपिनिगु थ्व सूत्र धर्मयागु खँ देशना झीसं न्यनीबलय् थज्याःगु विभिन्न किसिमया महामारीत जुल, हला, प्रकोपत जुल, व कम नं जुयावनी धइगु पति झीसं न्यनातयागु जुल। अथे जुयाः थथे हे झीसं विभिन्न सूत्रत झीसं ब्वनेमाः, ब्वनावनेमाः, अले धर्मदेशना नं न्यनावन धाःसा छुं नं मखुसां झीगु पीडा कम जुइ धइगु पति जिं आश नं यानाच्वना, जुया नं वनेमा धइगु, हला, आश नं यानाच्वना। सकसिनं छुं नं किसिमया भयभीत मदयेमा, रोग मदयेमा धइगु पति कामना नं दकलय् न्हापां ला यानाच्वना। आः दकलय् न्हापां छकः बुद्धयात लुमंकी, अथे जुयाः त्रिशरण गमन वनी। जिं त्रिशरण गमनया पति छगू श्लोक धया हे पुजा छलपोलपिन्सं नं धया बिज्याहुँ नि। अहं इत्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। दकलय् न्हापां ला झीपिं न्ह्याबलें नं थः जीव दतले, प्राण दतले बुद्धया शरणय् वनेमाः, अथे हे धर्मया शरणय् वनेमाः, अथे हे संघया शरणय् वनेमाः। अथे बुद्ध धर्म संघया पति शरणय् वनाः जक झीसं नं दुःखं मुक्त जुइगु पति मार्ग चूलाके फइ। झीपिं नं छन्हु बुद्ध हे जुइ फइ, निर्वाण नं प्राप्त याये फइ। झीगु लक्ष्य नं थ्व हे खः। आः जिं सुरु याये न्ह्यः हानं छकः सकलसित लुमंके। सर्वबुद्धं नमस्यामि, धर्मं च जिनभाषितं, संघं च शीलसम्पन्नं, रत्नत्रयं मे नमाम्यहम्। रत्नत्रयं मे शरणं सर्वप्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तमम्। बोधौ चित्तौ करोम्येष स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि अहो सर्वसत्त्वानाम्। इत्थं चरिष्ये वरबोधिचर्यं बुद्धो भवेयं जगतो हिताय। जिं नं बुद्ध जुयाः सकसितं नं कल्याण याये फयेमा, भिं याये फयेमा धयागु कामना यानाच्वना। सकस्यां नं थथे हे झीसं कामना तयेमाः, जिपिं छकः नं बुद्ध जुइ, जिं नं सकल प्राणीपिन्त उद्धार याये धयागु झीसं मनय् तयेमाः। थथे उद्धार यायेगु धयागु मनय् तइपिनि छु माल धाःसा विषयगत थ्व हे खः, झीसं सीकेगु। थः जक मखु, परपिन्त उद्धार यायेगु खःसा झीसं छु याना वनेमाल धायेबलय् भगवान बुद्धं छु याना बिज्याना तक ले? न्हापा न्हापा वसपोलं गय् पुण्य याना बिज्याना वसपोल आः वयाः बुद्ध जुइकाः, सम्यक सम्बुद्ध जुइकाः सकल प्राणीपिं दुःखया, दुःखयात मदय्केगु लागि वसपोलं गु धर्म उपदेश याये फत ले धयागुपति थ्व खँ लुमंकेमाः। उकिया लागि छु दु, अले गथे खः धकाः धायेबलय् वसपोलं यानावःगुपति गु पुण्य खः, उकियात झीगु महायान, वज्रयान नापं थेरवाद बौद्ध धर्मय् नं थुथु किसिमं चाहिँ नि याना वल धाःसा, याना वन धाःसा झीपिं बुद्ध जुइ फइ धकाः धयातःगु दु। व मध्ये छगू छु खः धाःसा शील, समाधि, प्रज्ञा। शील, समाधि, प्रज्ञायागुपति झीसं पूर्ण याना वन धाःसा झीपिं बुद्ध जुइ फइ, अले मेपिन्त नं बुद्ध ज्ञान लाय्के फइ धकाः धयातःगु दु। अथे अय्सा शील, समाधि, प्रज्ञा धयागु छु खः ले धाःसा धयाबलय् चाहिँ नि षट्पारमिता। षट्पारमिता धयागु शील, समाधि, प्रज्ञा खः। षट्पारमिता धयागु छु धाःसा षट् धयागु खु, पारमिता धयागु पूर्ण यायेगु, हला, पार यायेगु। थ्व हे षट्पारमिता खः। षट्पारमिताय् थ्व खु छु छु खः धकाः धाःसा दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा। थ्व खु षट्पारमिताय् लाः। खला थ्व स्वयां नं अप्वः पारमिताया खँ धया बिज्यानातःगु दु। हला, च्वयातःगु दु। दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, अथे प्रणिधि, उपाय, बल, ज्ञान धकाः 10 पारमिताया दु। व स्वयां अप्वः अझ गय् थाहां वनाः 20 पारमिताया खँ दु। तर षट्पारमिता जक धायेबलय् नं शील, समाधि, प्रज्ञा लाइ जुयाः षट्पारमिता जक झीसं पूर्ण याःसां नं गाः, थुके दक्वं लाः धइगु खँ चाहिँ नि झीगु महायान, वज्रयान बौद्ध ग्रन्थय् च्वयातःगु दु। अले थ्व षट्पारमिता छु खः धाःसा बोधिसत्वचर्या खः। यदि बुद्ध जुइ धकाः चाहिँ नि झीसं इच्छा तयेगु खःसा दकलय् न्हापां झीपिं छु जुइमाः? बोधिसत्व जुइमाः। बोधिसत्व जुइ धुंकाः झीसं छु यायेमाः? बोधिसत्वचर्या यायेमाः। अथे जुयाः थ्व षट्पारमिता धइगु हे बोधिसत्वचर्या खः। अले थ्व बोधिसत्वचर्या यायेबलय् छु जुइ धाःसा चाहिँ नि थ्व जन्म मरणयागु चक्कर दयाच्वन, हला, उकिं पार जुयावनेत खः, उकिं पार जुइगु खः। दुःख जुइगु कारण हे छु धाःसा थ्व जन्म व मृत्यु, थुकिया कारणं हे झीपिं दुःखी जुइगु खः, दुःख जुइगु खः। अथे जुयाः थ्व जन्म मृत्युयात पार यायेगु खःसा छु यायेमाः धायेबलय् षट्पारमिता पूर्ण यायेमाः धकाः च्वयातःगु दु। अथे जुयाः झीसं षट्पारमिता पूर्ण यायेमाः। स्वयं भगवान बुद्धं नं थ्व आः षट्पारमिता ला पूर्ण याना बिज्याःगु खः, मखु खःसा ला वसपोल ला बुद्ध जुयाः जन्म काइ मखु। वसपोलं खला 4 असंख्य 3 लाख कल्प तक जन्म कयाः चाहिँ नि थ्व पारमिता चूर्ण यायेमाः बुद्ध जुइत धकाः च्वयातःसां नं भगवान बुद्धं तीन असंख्य 1 लाख कल्प जक जन्म कयाः चाहिँ नि थ्व वसपोलं चाहिँ नि बुद्धत्व प्राप्त काल धयागु चाहिँ नि च्वयातःगु झीगु धर्मग्रन्थय् दु। अथे जुयाः वसपोलं विभिन्न समयलय् थ्व तीन असंख्य 1 लाख कल्पय् वसपोलं विभिन्न किसिमया प्राणीपिं, पशुपंक्षीपिं, कीटपतंगपिं नाप नापं मनुष्य नं विभिन्न किसिमया ला मनुष्य जुइका जुयाः वसपोलं विभिन्न किसिमया पारमिता पूर्ण याना बिज्याःगु दु। अथे जुयाः हे वसपोल बुद्ध जुइ खंगु खः, बुद्ध जूगु खः। आः झीसं स्यू, भगवान बुद्धं दकलय् न्हापां पञ्चवर्गीय भिक्षुपिन्त हे थ्व शील समाधि प्रज्ञाया विषयलय् चाहिँ नि खँ धया बिज्याःगु खः। व छु धाःसा चतुरार्य सत्य। चतुरार्य सत्य धयागु हे उकिया प्यंगू पति गु बुँदाय् दु, उकी चाहिँ नि शील समाधि प्रज्ञा यायेमाः धकाः धयातःगु दु। आः दकलय् न्हापां ला जिं छत्वाःचा चतुरार्य सत्य विषयलय् धाये। चतुरार्य सत्य धयागु छु धाःसा झीसं सीकेमाः। भगवान बुद्धं चाहिँ नि सुख सत्य जक धयाबी मज्यू। दकलय् न्हापां धया हे बिज्यात, छु धया बिज्यात? दुःख सत्य। का स्व, मेपिं जूसा दुःख सत्य धायेवं चाहिँ नि गयो ग्याइ जुइ। हला, सुख धाःसा जक आहा यः धकाः चाहिँ नि वइ जुइ। तर भगवान बुद्धं छु धया बिज्यात? दकलय् न्हापां हे दुःख सत्य नि। का त दुःख धयागु सीकेमि पहिला। झी जन्मे जुल चाहिँ दुःख दु। का सीकि धकाः चाहिँ नि वसपोलं धया बिज्यात। जन्मे जुइगु जक दुःख मखु, का स्व, बुढाबुढी जुइगु नं दुःख खः। अथे हे रोगी जुइका च्वनेगु नं दुःख हे खः। व जक मखु, झी मृत्यु जुइगु हे दुःख खः। स्वयेबलय् मृत्यु जुइगु जि सित, सीगुपिं ला याउँसे च्वन धकाः च्वनी मखु। मृत्यु नं दुःख हे खनिस। मृत्यु जुइ धकाः हानं लिपा छु जुइ धयागु धाये मफुनिसा। झीपिं ला पूर्वजन्मय् विश्वास याइपिं। अथे जुयाः मृत्यु नं दुःख खः नि। स्वयेबलय् मृत्यु जुइका ला हा याउँसे च्वन, सीगुपिं सिनावन याउँसे च्वन धकाः च्वनी मखु। जन्म ला हानं कायेमानि, हानं वं भोग यायेमानि। बांलाःगु कर्म याःसा बांलाःगु हे भोग याइ, बांमलाःगु कर्म याःसा बांमलाःगु हे भोग याइ। यदि निर्वाण हे जुयावंगु खःसा ला थ्व दुःख सुखया पति गु भोग यायेमाःगु खः, व जक नं पार लगे जुल। मखु धयागु खःसा ला भोग ला याये माल निसा। अथे जुयाः दुःख सत्य खः। अथे जुयाः मखु, हानं मेगु छु दु? यःपिं नाप बाये मालेगु नं दुःख खः, मयःपिं नाप च्वने मालेगु नं दुःख खः धकाः भगवान बुद्धं चतुरार्य सत्य चाहिँ नि दकलय् न्हापांगु सत्य दुःख सत्य धकाः धया बिज्यात। अनं लिपा वसपोलं धया बिज्यात दुःख समुदय सत्य। दुःख गय् यानाः उत्पन्न जुइ ला धाःसा ला? दुःख ला दु धकाः स्यू, उत्पन्न गय् यानाः जुइ ला धाःसा चाहिँ नि तृष्णा यानाः। तृष्णा, हला, न्ह्यागु चिजय् नं झीपिं तृष्णा दइगु, आसक्ति दइगु, आलम्बन यानाच्वनेगु। थ्व तृष्णा झीसं याये मज्यू। अले तृष्णा गुलि प्रकारया दु धाःसा निगू प्रकारया दु। छगू काम तृष्णा, थ्व पञ्च इन्द्रियं, चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, ला, थ्व मिखां, थ्व नासं, थ्व न्हाय्पनं, थ्व म्हुतुं, थ्व शरीरं, ला, आहा, बांलाःगु स्वयेगु दत ला चाहिँ नि मिखां नं न्ह्याबलें न्ह्याबलें स्वये मास्ति वइगु, नासं नं आहा, बांलाः बांलाःगु नतुने दःसा हानं हानं आसक्ति कयाः बांलाः बांलाःगु जे नतुनेगु, बांमलाःगु पति गन्ध वल धाःसा चाहिँ नि वं चाहिँ नि उत चाहिँ नि मयः मयः छि छि धकाः दूर दूर जक थायेगु, ला, न्हाय्पनं नं बांलाः बांलाः जक न्यनेगु, म्हुतुं नं सवाः नं आहा, साःगु जक, भिंगु जक नये धकाः धाइगु, मसाःगु जुल ला छि छि दूर दूर यायेगु। अथे स्पर्श नं बांलाःगु पति नाइस्वंगु, आहा, ला, मखमलीगु पति जुल ला चाहिँ नि आहा, यल, थुके चाहिँ च्वने दःसा ज्यू, थुके द्यने दःसा दु धकाः चाहिँ नि आसक्ति तयेगु। अले छाःगु करःगु पति जुल ला, ओहो, थ्व ला एकदमै का छाःगु करःगु, थुके यानाः चाहिँ जिगु म्ह हे स्यन, थ्व हे स्यन धकाः चाहिँ नि झीसं चाहिँ छि दूर दूर यायेगु। थुकिं पाखें छु जुइ धाःसा झीपिं तृष्णाय् लानाच्वनी। काम तृष्णाय् लानाच्वनी। सुख हे सुख जक प्राप्त यायेगु तृष्णाय् लानाच्वनी। अथे जुयाः काम तृष्णा धयागु त्वःते माः धकाः धया बिज्याःगु दु खःसा मेगु छु? भव तृष्णा। भव तृष्णा छु धाःसा म्वायेगु इच्छा यानाच्वनी। ओहो, जि ला थुलि वर्ष म्वाये दःसा ज्यू, जि ला थुलि हे सुख भोग यानाच्वने दःसा ज्यू धकाः थःगु अस्तित्व दय्काच्वनेगु लागि म्वायेगु जक इच्छा यायेगु। हला, सी हे मखु थें च्वंक। थ्व जीवन धयागु अनित्य धकाः मसीक, हला, म्वायेगु जक इच्छा यानाः थःगु अस्तित्व दय्केगु लागि चाहिँ व इच्छा यायेगु छु खः? विभव तृष्णा। अथे जुयाः थ्व विभव तृष्णा नं त्वःते माः धकाः वसपोलं धया बिज्याःगु दु। हला, थथे स्वार्थीपन, थुइति दक्व नं विभव तृष्णाया लागि, हला, स्वार्थ थःया लागि जक याइगु। थुपिं नं त्वःतेमाः धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं दोस्रो आर्य सत्य, दुःख समुदय सत्य कना बिज्याःगु दु खःसा, तेस्रो पति सत्य खः दुःख निरोध सत्य। का निसा, दुःख ला दु, दुःखया कारण नं दु। अय्सा दुःखया निवारण छु खः धाःसा तृष्णा हे मदय्का च्वनेगु। थ्व काम तृष्णा नं मदय्केगु, थ्व भव तृष्णा नं मदय्केगु। हला, थ्व विभव तृष्णा नं मदय्केगु। हला, भव तृष्णा व विभव तृष्णा मन्त ला, हाला व अनासक्त जुइ जुल, आसक्त जुयाच्वने मखु जुल, अथे जुयाः मुक्त जुइ, निर्वाण जुइ फइ धकाः चाहिँ नि वसपोलं धया बिज्याःगु दुसा, निर्वाण धइगु नं सोपादेश निर्वाण ला, शरीर जक व पञ्चस्कन्ध जक तयाः चाहिँ नि थःगु पति क्लेश मुक्त याना छ्वयेगुत सोपादेश निर्वाण जक धया बिज्याःगु खःसा, अनुपादिशेष निर्वाण जक शरीर व क्लेश दक्व हे त्वःता वनीगु। दकलय् न्हापां चाहिँ नि आः भगवान बुद्धं सोपादिशेष छु धाःसा नि वसपोलं चाहिँ नि जब बुद्ध ज्ञान प्राप्त यात, आः पञ्च इन्द्रियपाखें गुलि नं वइगु पति काम तृष्णा, भव तृष्णा दक्वं त्वःता बिज्यात खःसा व चाहिँ नि सोपादिशेष निर्वाण प्राप्त याना बिज्याःगु खःसा, जब वसपोल चाहिँ नि महापरिनिर्वाण जुया बिज्यात, थन अन्थालक चाहिँ नि वसपोलं अनुपादिशेष निर्वाण प्राप्त याना बिज्यात। थःगु शरीर नं त्वःता बिज्यात, अले गु पञ्च इन्द्रियया पति ला तृष्णात खः, व नं त्वःता बिज्यात। खला वसपोल तृष्णा हे मदये धुंकल। तर ज्याया पति उकिं जुया व नापं त्वःता चाहिँ नि वसपोल निर्वाण जुया बिज्याःगु पति मार्ग वसपोलं दुःख निरोध सत्य खः धकाः झीत धया बिज्यात। अनं लिपा वसपोलं मूलौ खँय् चाहिँ नि धया बिज्यात, आः थ्व चाहिँ नि गय् याना लाभ यायेगु सा। गु किसिमं झीत लाभ जुइ ला सा थःगु पति दुःखपाखें मुक्त धायेबलय् चाहिँ नि दुःख निरोधगामिनी प्रतिपदा सत्य च्वन धाःसा झीपिं दुःख निरोध जुइ। दुःख झीसं काये माली मखु, दुःख सी माली मखु धकाः चाहिँ नि वसपोलं धया बिज्यात। व धइगु छु धाःसा मध्यम मार्ग। मध्यम मार्गय् च्वनेगु नं थ्व दुःखपाखें मुक्त जुइगु खः धकाः चाहिँ नि धया बिज्यात। उके दुने छु ला धाःसा दुःख निरोधगामिनी प्रतिपदा सत्य शील समाधि प्रज्ञा हे ला। आः छिपिं शीलय् च्वन, समाधिइ च्वन, व प्रज्ञा लाभ यात धाःसा झीपिं दुःखपाखें मुक्त जुइ धकाः चाहिँ नि वसपोलं धया बिज्यात। शील धइगु गु प्रकार व गय् याना धकाः धया बिज्याःबलय् तिनि आर्य अष्टाङ्गिक मार्गय् च्यागूयात ब्वथलाः शीलय् स्वंगू गु खः, कार्यत खः, व तया बिज्यात। व दकलय् न्हापां छु धाःसा सम्यक वचन। वचन गय् जुइमाल? सम्यक रूपी जुइमाल, सम्यक कर्म यायेमाल, अथे हे सम्यक आजीविका यात धाःसा थ्व शीलय् दुने लाइ धकाः चाहिँ नि वसपोलं ब्वथला बिज्यात। अथे हे मेगु समाधि, सम्यक व्यायाम यायेगु, सम्यक स्मृति तयेगु, सम्यक समाधि च्वन धाःसा झीपिं थ्व शीलय् धुंकाः समाधि च्वनेगु खः धकाः चाहिँ नि वसपोलं थुके ब्वथला बिज्याःगु खःसा प्रज्ञा सम्यक दृष्टि व सम्यक संकल्प यात धाःसा प्रज्ञा लाभ जुइ धकाः चाहिँ नि ब्वथला थथे यानाः च्यागू ब्वथला तिनि आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात। थथे भगवान बुद्धं कना बिज्याःगु शील समाधि प्रज्ञाया पति थुगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग खः। व हे आर्य अष्टाङ्गिक मार्गयात थुइकेत, छ्यलेत, लुमंकेत छु याकातल? षड् पारमिता धकाः नं ब्वथलातःगु दु। महायानी वज्रयानीपिन्सं थ्व हे षड् पारमिता याइबलय् चाय्कं मचाय्कं भिंगु कर्म यानाच्वनी। सायद शील समाधि प्रज्ञा धकाः मसिया। जि शीलय् नं च्वनाच्वना, जि समाधि नं च्वनाच्वना, जि प्रज्ञा नं उत्पन्न यानाच्वना, लाभ यानाच्वना धकाः मसिया। तर व षड् पारमिताया पति ज्ञान व ज्या यायां यायां थ्व लाभ जुया वइगु पति ज्यात थन याना वयाच्वंगु खनेदु। विशेष यानाः अझ ला नेपाल मण्डलय् दुने, नेपाल मण्डलय् च्वंपिं बौद्ध धर्म वा बौद्ध मार्गीपिन्सं। अथे जुयाः थ्व शील समाधि प्रज्ञाया पति खँत थ्व षड् पारमिता दु। आः थ्व षड् पारमिता अय्सा शील धइगु छु छु खः ला धाःसा, दकलय् न्हापां ला दान धइगु नं शील हे खः। शील धइगु अले शील हे जुल। दान नं शील खः। शील धइगु शील हे। हला, अथे हे मेगु छु दु? समाधि धइगु छु छु खः ला धाःसा, क्षान्ति, वीर्य व ध्यान। थ्व स्वंगू चिजं समाधि खः। अथे हे प्रज्ञा, प्रज्ञा हे जुल। थथे यानाः चाहिँ नि खुगू षट् पारमिता खः, थुइत चाहिँ नि शील, समाधि, प्रज्ञा जक धयातःगु दु। आः थ्वयात जिं छलपोलपिन्त संक्षिप्त रूपं कनावनीगु जुइ। अथे जुयाः भगवान बुद्धं झी उपासक उपासिकापिन्त, हला, सकसितं नं दकलय् न्हापां छु यायेमाः धकाः चाहिँ कनाबिज्यात धाःसा, दान पारमिता पूर्ण यायेमाः धकाः कनाबिज्यात। दान धइगु छु ला धाःसा, यंकन धाये नं दान धइगु शील खः। तर दान धइगु छु ला धाःसा, दान धइगु बीगु। हला? व नं बीगु नं अथे मखु, क्लेश तयाः बी मज्यू। मदय्क मदय्क नं बीगु, व मेगु हे जुल। हला? दःपिनि दु किसिमं बीगु व जुइ जुल। तर गय् तयाः बीमाः, शुद्ध चित्त यानाः बीमाः। छुं हे आश मतसे बीमाः, मात्र बीगु जक, दान बीगु। थुकियात दान पारमिता जक धयातःगु दु। अथे जुयाः दान पारमिता फलया आशा याये मज्यू झीसं। बिल फलया आशा याये मज्यू। बी धुन फलया आशा याये मज्यू। गुलिस्यां बिल नि मखु ला, झीसं बिल धाःसा गुलिस्यां का, जिं थुलि दान बिया का, आः जिगु नां चाहिँ थन तिया ब्यु का, किताबय् छापय् याना ब्यु, शिलालेखय् दइ जक, व दान या, व दान खइ मखु। छाय्धाःसा जिं आसक्ति याना नि सा। ओहो, जि थ्व द्वारा चाहिँ जितः थ्व दयेमा, थ्व जुइमा धकाः चाहिँ आसक्ति यात धाःसा व दान जुइ मखु। अथे याः दान धयागु शुद्ध चित्तं यायेमा, दान यागु फलया आशा चाहिँ याये मज्यू। थ्व चाहिँ नि दान खः। अथे जुयाः दान बीगु खः, शुद्ध चित्तं बीगु खः। दान ग्वःगु प्रकारया दु ला धाःसा विभिन्न किसिमया दानया प्रकार च्वयातःगु दु। दान गय् गय् बी ज्यू धाःसा आमिष दान, अभय दान, धर्म दान धकाः च्वयातःगु दु। आमिष दान धयागु छु ला? साधारण रूपं धायेगु खःसा आमिष दान धयागु नयेगु, त्वनेगु, पुनेगु, छेँ, बुँ, ला वासः, थुपिं दक्वं आमिष दान। एकदम हे झीसं चाहिँ नि साधारण रूपं बी फुगु चिज खः ला आमिष दान, मखु ला? बी फु नि सा। सुइत नं माल धाःसा ला थ्व बी फु खः नि। आः थौंकन्हय् झीगु कोरोनाया प्रभाव जुयाच्वंगु दु। थथे धाइबलय् गुलि गुलि खँय् मनूतय्सं चाहिँ नि आमिष दान यानाच्वंगु दु। ओहो। मानय् यायेमाः इमित। इमित पुण्यानुमोदन यायेमाः वसपोलपिन्त। नकाच्वंगु दु, नये मखनाच्वंपिं दु, इमित दान यानाच्वंगु दु। दान यायेमाः झीसं। थ्व टाइमय् ला झन हे अझ हे यायेमाः, फक्व यायेमाः, यानावन धाःसा थुके पुण्य दइ। तर थुकेया पति लिच्वः जितः थथे जुइमा, अथे जुइमा धकाः इच्छा तये मज्यू। मन स्वच्छ तयाः याःगु दान, दान खः। थथे नि छुं नं किसिमया धनद्रव्यंनिसें कयाः छेँ बुँ नयेगु त्वनेगु पति दान यायेगु आमिष दान खः। अथे मेगु खः अभय दान। अभय दान धइगु छु लय्? थःपाखे मेपिन्त भय मबीगु। जीवन दान बीगु अझ ला। मेपिन्त भय मबीगु छगू नं दान खनिस का। झीसं मेपिन्त ख्यानातल धाःसा, इपिं ग्यानाच्वन धाःसा, इपिं ला भयलय् च्वनाच्वनीगु जुल नि सा। ग्यानाच्वनीगु जुल नि सा। अथे जुयाः झीसं अयुति नं याये मज्यू। अथे जुयाः इमित चाहिँ नि न्ह्याबलें नं, ओहो, छ जिपाखें छु गुबलें नं ग्याये म्वाः। जिपाखें न्ह्याबलें नं जिपाखें चाहिँ नि छन्त तन मन धनं चाहिँ नि छन्त ग्वाहालि याये धकाः थुइ किसिमं चाहिँ नि उइत चाहिँ नि मैत्री भाव तयाः झीसं ज्या यायेमाः। थ्व खः अभय दान। अझ जीवन दान। सुइत नं जीवनय् तक बीमाल धाःसा नं वा थःयुति ज्यानयुति छुं अंग प्रत्यंग तक बीमाल धाःसा नं झीसं बी ज्यू। थौंकन्हय् हि दान यानाच्वंगु खःसा व नं छगू किसिमं चाहिँ नि जीवन दान धकाः धयातःगु दु, रक्त दान, जीवन दान धकाः गु धाइ, व नं छगू अभय दान हे खः। झीगुपाखें मेपिन्त भय मदय्केगु, अझ मेपिन्त भिं यायेगु, सुख यायेगु, कल्याण यायेगु। थ्व खः अभय दान। अले मेगु खः धर्मदान। धर्मदान दकलय् तःधंगु दान धकाः धाइ। छाय्? धाःसा धर्म दान यायेबलय् मेपिनि भिं जुइगु जुयाः धर्मदान तःधं जक धयातःगु दु। अथे जुयाः सर्वदानं जिनाति, सर्वदान धर्मदान जिनाति जक धयातःगु दु। ला, दान मध्ये दकलय् तःधंगु दान धर्मदान खः जक धयातःगु दु। धर्मदानं छु याइ धाःसा मेपिन्त मभिंगु मार्गय् वनीपिन्त खःसा नं सही मार्गय् हयेगु ज्या याइ। सही दिशानिर्देश बीगु ज्या याइ। थ्व चाहिँ नि धर्मदान खः। धर्मदान धइगु विभिन्न किसिमं जुइ। थथे नं प्रवचन बियाः नं धर्मदान जुइ। हला, झीसं बांबांलाःगु भिंगु पति बुद्ध वचनत, किताबत, भिंगु भिंगु पति खँतय् पति पुस्तकत पिकयाः नं झीसं नि धर्मदान याये फु। अथे जुयाः धर्मदान दकलय् तःधंगु दान मध्ये उत्तमगु तःधंगु दान खः धकाः नं धयातःगु दु। अथे जुयाः चाहिँ नि जिं न्ह्याबलें धया, भगवान बुद्धं छु धाइसा दान बी धुंकाः व दान बीबलय् आसक्ति तये मज्यू। हला, धर्मदान हे बिल धाःसां नं आसक्ति तये मजिल। अभय दान बिल धाःसां नं आसक्ति तये मजिल। आमिष दान बिल धाःसां नं आसक्ति तये मजिल। आसक्ति तयाः याःगु दान, दान जुइ मखु, अनासक्त जुइमाः। थ्व उदाहरण यक्व दु। भगवान बुद्धं नं स्वयं नं यक्व हे दान यानावःगु दु, यक्व हे दान यानावःगु दु। थ्व दान यायां, यायां, यायां हे वसपोल चाहिँ नि बुद्धत्व प्राप्त याये खंगु खः। वसपोलं कीटपतंग जुयाः, पशुपंक्षी जुयाः नं थ्व दान यानावःगु दु खःसा स्वयं मनुष्य जन्मय् नं धर्मश्री बालक जुयाच्वंगु उदाहरण दु। उबलय् थः नं स्यू ला मस्यू ला न्ह्यःने च्वंगु ला छु दु? धू पासा पासासां दीपंकर बुद्धयात चाहिँ दान याना बिज्याःगु दु। दीपंकर बुद्धं वसपोलं कया बिज्यात। ओहो, थ्वं मसीकं न्ह्यागुसां दान बी धकाः गु इच्छा तया, हला, नचाम्ह मचाम्हेस्यां चाहिँ गु दान यात। व दान याःगु नं तःधं धकाः चाहिँ नि बुद्धं चाहिँ नि फया काःगु दु। अयो मध्ये नं अझ यक्व वसपोलं विभिन्न किसिमया दान यानावःगु दु। उदाहरणय् स्वयेगु खःसा नं विश्वन्तर जातकय् नं वं वसपोलं चाहिँ नि थः कलाः, मचा, छेँ, बुँ, थःपिं सारा ला राज्य हे त्वःताः दान यानाः चाहिँ नि अझ थःत हे मियाः चाहिँ नि वसपोलं दान याना बिज्याःगु दु। व जक मखु, भगवान बुद्धं अझ ला छु महासत्व जुयाः जन्म काःबलय् ला थःयुति लाहि तक धुइत दान याना नका बिज्याःगु दु। व मध्ये व स्वयां तःधंगु दान छु दइ धाःसा थःगु जीवन हे उत्सर्ग यानाः दान यायेगु। का माल छेँ बुँ त्याग याये धइगु अःपु धायेका, धनद्रव्य त्याग याये अःपु धायेका। मला, अझ वसपोलं छु याना बिज्यात, विश्वन्तरय् थः कलाः मचा खचा दान याये का, व नं अःपु धायेका। तर थःयु जीवन, थःयुति लाहि ध्यना नकेगु धइगु साप हे थाकु। थुलि तक दान याना बिज्याःगु जुयाः हे वसपोल आः वयाः छु जुयाः जन्म काये फु? बुद्ध जुयाः जन्म काये फुगु खः। अथे जुयाः दान यायेमाः। दान याना वनलाय् वनलाय् जक झीसं थःयुति दान याये फइ। थः झीयुति धनद्रव्यनिसें कयाः थःयु लाहि तक नं दान याये फइ। अथे जुयाः दान यायेमाः। ला, विभिन्न किसिमं अथे नं मेगु जिं जातक छगू न्यंगु खँ धाल धाःसा निग्रोध जातक धाःगु छगू ला दु। उके ला छम्ह मृग, ला, गर्भिणी जुयाच्वंम्ह मृगयुपति चाहिँ नि धुइत नकेगुपति पाः वःबलय्, ला, व गर्भिणी मृगयात आसिने नके म्वाः, बरु जितः नके धकाः नि बोधिसत्व जुयाः चाहिँ नि मृग, ला, व निग्रोध मृग चाहिँ नि वनाः चाहिँ नि नकूपति नं उदाहरण दु। ला, विभिन्न किसिमं अन्य यक्व हे अयुपति उदाहरण दु। गन कि भगवान बुद्धं विभिन्न थासय् वनाः विभिन्न रूप कयाः वसपोलं बोधिसत्व चर्या याना बिज्याःगु दु। अथे जुयाः दान धइगु थुकिसिमं यायेमाः धकाः चाहिँ नि झीगु गुरुजुपिन्सं जूसा गुरुमण्डलार्चनय् छगू श्लोक ब्वनीगु दु। व श्लोकय् थथे धयातःगु दु, दानं गोमय अम्बुनाञ्च। हला, जिं नं गुरुजु, जिं नं पुजा याः वना, न्हापा ला थ्व वाक्य ला यक्व हे ब्वना, तर अर्थ मथू दकलय् न्हापा न्हापां ला छुं हे मथू। पुजा याः वनीगु ला, गं थनाः पुजा यात, नसा ला का धकाः धाल, पुजाभः ठीक ला धकाः धाल, का स्वां छकू खौ ल्हातिइ ज्वनाः जव ल्हातिइ मन्त, त्वपुके याति धकाः धाल। त्वपुकाद्य वाक्यपनदानं गोमयमानं च सहितं च शीलं संवर्धनं क्षान्ति चोदर पिपीलिकापनिं वीर्य त्रियुक्कोष्ठापनं ध्यानं तच्छिन्नमेककरणं प्रज्ञा सुरेखोज्ज्वला यथा पारमिता सर्वते लभते कृत्वा मुनेर्मण्डनं भवति कनकवर्ण सर्वरोगै विमुक्त सूर मनुज विशिष्ट चन्द्र भक्ति कान्ति धनक कनक समृद्धे जायते राजवंशे सुगत वर दृष्णं यो करोति उम्बदर मण्डले सुरेखे सर्व तथागता तिष्ठाना तिष्ठे स्वाहा धकाः चाहिँ वाक्य ब्वना वया। तर थ्व वाक्य छु च्वयातःगु दु धाःसा दान धयो गथे यायेमाः, दान धयो छु खः धयोपति वाक्य थुके च्वयातःगु दु। अथे जुया थ्व गुरुमण्डलार्चन धयोपति जिं कनाच्वनागु खः, थ्व दानं गोमय अम्बुनाञ्च। थनयापिं नेपालय् च्वंपिं गु नेपाल मण्डलया गु बौद्धत खः, न्हापांनिसें नित्य कर्म यानाच्वनी। व नित्य कर्मय् थ्व हे वाक्य ब्वनाच्वनी धकाः चाहिँ जिं छलफल कनाच्वनागु खः कि दान धयो छु धकाः धयाबलय् दानं गोमय अम्बुनाञ्च। गथे सां खिच्व थन फाना वनीबलय् व स्वइ मखु। अथे जक मखु, न्ह्याम्ह प्राणीपिन्सं नं अथे हे खः। व स्वइ मखु थें दान अथे हे यायेमाः। गोमय अम्बुनाञ्च थें, हला, दिसा पिसाब थें। दिसा पिसाब स्वइ ला झीसं? दिसा पिसाब याये धुंकाः झीसं लिफः स्वइ ला? स्वइ मखु। उ हे प्रकारं चाहिँ नि दान यायेमाः धकाः छुके च्वयातःगु दु? गुरुमण्डलार्चनय्। स्वयाबिज्याहुँ। थ्व गुरुमण्डलार्चनय् धयो दिं छु धया? झी सीबलय् निसें, हला, सीबलय् तक, बुइबलय् निसें सीबलय् तक। बुइबलय् निसें सीबलय् तक थ्व झीसं गुरुमण्डलार्चन धयो दनेमाः। अले नित्य कर्म यायेबलय्, धयाबलय् न्ह्यकं यायेबलय्, सुथय् दनाया साथै झीपिं न्ह्यकं याइ, बौद्ध प्रार्थना याइ, स्तोत्र ब्वनी, अले गुरुमण्डलार्चन दनेगु छगू नं चलन दु। उके थ्व हे वाक्य च्वयातःगु दु कि षट्पारमिताय् दान धयो गथे याना यायेगु धकाः धायेबलय् चाहिँ दानं गोमय अम्बुनाञ्च। दान धयो गथे दिसा पिसाब त्याग याइगु खः, अथे हे त्याग यायेमाः, अथे हे यायेमाः झीसं। अथे याना वल धाःसा जक झीसं पुण्य सम्भार, ज्ञान सम्भार मुंके फइ। अले अय् याना जक झीसं दान पारमिता पूर्ण याये फइ धकाः चाहिँ नि धयातःगु दु। थ्व जुल गुरुमण्डलार्चनय् च्वयातःगु। अथे जुया आः झीसं सीकेगु कि थथे जुया हे भगवान बुद्ध दान पारमिता पूर्ण यानावःगु जुया हे वसपोल बुद्ध जूगु खः। थ्व बुद्ध जूगु ति आः गु खः, उकियात झीसं नं दश पारमिता स्तोत्र वा षट् पारमिता स्तोत्र धकाः झीसं अकें ब्वनेगु चलन दु। गथे याना ब्वनी? दान बलेन समुद्गत बुद्ध, दान बलाधिगतो नरसिंह, दान बलस्य च श्रूयते शब्द, कारुणिकस्य पुरे प्रविशेत। हे बुद्ध, छपिं दानया बलं हे छपिं बुद्ध जुया बिज्याःगु खः। यदि दानया, दान याना पारमिता छपिन्सं पूर्ण याःगु खःसा ला बुद्ध जुइ मखु नि खःसा। हला, अथे जुया दानया पारमिता पूर्ण यानावःगु जुया छपिं सम्यक सम्बुद्ध जुया जन्म काये खन। अले दानया हे बलं छपिं तौ नरसिंह, मनूतय् गथे सिंह धइम्ह पति जंगलया राजा खः। अथे हे नरतय् राजा धायेबलय् मनुष्यगणपिनि नं राजा छपिं खः धकाः थ्व श्लोकय् बयान यानातल। का स्वयाबिज्याहुँ। थ्वयापति दश पारमिता स्तोत्र झीसं ब्वनी। अले हानं मेगु छु धाइ, दान बलस्य श्रूयते शब्द। थज्याःगु बांलाःगुपति दानयापति धाःगुपति शब्दके न्यनेगु हे थुलि न्ह्याइपुसे कि थुलि बांलाः कि कारुणिकस्य पुरे प्रविशेत। करुणायापति पुरय् झीपिं थ्यंके फइ। आहा। करुणाय् करुणा जाःगुपति, मैत्री जाःगुपति, सुख जाःगु। गन करुणा दइ, मैत्री दइ, सुख दइ, अय् पुरय् झीसं जन्म काये फइ। अय् पुरय् झीपिं थ्यंके फइ धकाः थथे श्लोक चाहिँ नि झीगु षट् पारमिता स्तोत्रय्, दश पारमिता स्तोत्रय् च्वयातःगु दु। अथे जुयाः दान पारमिता झीसं पूर्ण यायेमाः। दान हे दकलय् न्हापांगु त्वाथः खः। अथे जुयाः षट् पारमिता व दश पारमिता दानयात दकलय् न्हापांगु 1 नम्बरय् तयातःगु। दान निं यायेमाः दकलय् न्हापां। दान निं या, अले झीपिं चाहिँ नि बुद्धया मार्गय् न्ह्याइ। जब दान याइ मखु नि, मेगु याये फइ मखु नि का अझ। दान निं यायेमाः। तर छु आसक्ति मतसे। थ्व जुल दान पारमिता। अथे हे मेगु नम्बरय् दु, 2 नम्बरय् चाहिँ नि शील पारमिता। आः शील धइगु छु ले धाःसा, शील धइगु शीलया अर्थ खः सदाचार। हला? अले मेगु छु, शीलया अर्थ खः कायिक व वाचिक कार्ययात अनर्थ रूपं प्रयोग मयासें बांलाक आरक्षण व संरक्षण यानातयेगु हे शील खः। अथे हे शील धइगु ति गय् यानाः बने जुयाच्वन धायेबलय् नि शील धइगु छ्यं, शिर, छ्यं झीगु ति दकलय् महत्त्वपूर्ण ति नि पार्ट। अथे जुयाः व शिर धाःगु ति शब्दं शील धाःगु ति बने जुयाच्वन धइगु ति नं अर्थ लगे यानातःगु दु। अले मेगु शीतल, एकदम हे शीतल जुइ। हला, तान्वः चायाः चाहिँ एकदम शीतल जुइबलय् चाहिँ म्ह हे याउँछ नि। हला, व शीतलयागु ति शब्दं नं शील बने जुयाच्वंगु धयात थुकेत च्वयातःगु दु। न्ह्यागु हे धाःसां शील धइगु छु? सदाचार। कायिक व वाचिकं मखु प्रयोग मयासें खःगु प्रयोग यानाः मेपिनिगु व थःगु ति, हला, संरक्षण यायेगु, आरक्षण यायेगु हे शील खः धकाः झीसं धाये फु। थ्व च्वयातःगु दु। आः न्हापा न्हापा ला शील ला गय् तक याइ धाःसा, शील धइगु मस्यू, गय् यानाः छु शील धाइ, गथे शील खः, गथे शील यायेमाः खः धकाः थ्व विषयलय् मस्यू। अथे जुयाः न्हापा न्हापायापिन्सं शील पारमिता पूर्ण यायेगु गय् यानाः पूर्ण याइ धाःसा, न्हापायापिन्सं शील धइगु गय् धाःसा गोशील, गोशील धइगु गय् धाःसा सा थें गथे खः, सा गय् यानाच्वनी मला। द्यनीगु नं प्यपां चुया, द्यनीम्ह पति घाँय् नया च्वनीम्ह पति, हला। अले कचि उजय् नइम्ह पति जुल, घाँय् ला अझै जूसां नं कचि उजय् विशेष रूपं नइम्ह पति जुल। अय् यानाच्वनीगु ति शीलत चाहिँ नि थ्व शील हे दकलय् तःधंगु खः धकाः चाहिँ नि शील च्वनीपिं नं दु खनिस का। नि? अले मेगु छु? कुकुर शील, कुकुर शील, कुकुर शील खिचा थें, खिचा थें चाःतक चुलाच्वनीगु ति ला, पिने बँय् तयाः नयेगु ला, अले गुबलें गुबलें दुःख जुइले, पीडा जुइले हु जक ख्वयु। थ्व किसिमं चाहिँ खिचाया शील च्वनलाय् नं, ओहो, का झीपिं चाहिँ नि थथे मोक्ष प्राप्त जुइ धकाः चाहिँ नि न्हापा बिचाः याइपिं दु खनिस का। अले मेगु छु? पंक्षी शील। पंक्षी थें च्वनी हुँ। पंक्षी थें क्वातु क्वायाः नयेगु, हला, ल्हातिं नयेगु मखु, म्यूलिं नयेगु मखु, म्हुतुं तुं क्वानाः नयेगु, हला, अले गः दय्काः च्वनीगु, सिमाया च्वय् चाहिँ नि गः दय्काः, हला, थःपिं चाहिँ नि छेँ आरक्षण यानाः च्वनीगु। अय् यानाच्वनीगु ति शील नं, शील दु धकाः, थुकिं यानाः चाहिँ मोक्ष प्राप्त जुइ धकाः चाहिँ च्वनीपिं दु खनिस का। तर भगवान बुद्धं शीलयात का नि थुकिसिमं च्वनलाय् झीपिं चाहिँ नि मोक्ष प्राप्त याये फइ, झीपिं निर्वाण प्राप्त याये फइ धकाः चाहिँ नि वसपोलं थ्व नियमत, शीलत दय्का बिज्यात। आः व मध्ये शील मध्ये भिक्षुपिनि शील जक, हला, छुं नं मखुसां चाहिँ नि 227गू, 227 वटा दु धाइ। अले भिक्षुणीपिनि 311 वटा शील दु धाइ। थथे यानाः चाहिँ भगवान बुद्धं दय्का बिज्यानातःगु दु। अथे मध्ये बोधिसत्वपिन्सं याइगु ति हानं शील दु। अनेक उपासक उपासिकापिन्सं याइगु ति शीलत नं दु। आः थ्व शील छुकिया लागि खः धकाः धायेबलय् नि शील धयागु ति थः व परया मोक्षया लागि हे खः दकलय् न्हापां ला सीकेमाःगु। शील यात धाःसा थः नं तरे जुइ, पर नं तरे जुइ। अले शीलयात सुनानं खुयाः नं यंके फइ मखु, हय्काः नं यंके फइ मखु। शील धयागु अथेगु खः। अले शील पालन यातले छु जुइ धाःसा चाहिँ नि करुणा उत्पन्न जुयावइ। गुलि गुलि शील पालन याइ, उलि हे करुणा झीके उत्पन्न जुयावइ। अले शीलं छु याइ, चित्तयात स्थिर यानाबी। चित्त झीगु विचलित जुइ मखु, उखेथुखे वनी मखु। चित्त छु जुइ? स्थिर जुइ। अले छु जुइ? अकुशल कर्म छुं हे याकी मखु शीलं। गुलि नं अकुशल कर्म यायेमास्ति थें च्वनी, खं थें च्वनी, जुइ थें च्वनी, व शील दुम्हय्सिके, शील काःम्हय्सिके वं अयुति यायेगुपति कुतः याइ मखु। शीलं छु याइ धाःसा मेगु झीके गु बोधिसत्व चर्या यायेमाःगु खः, व बोधिसत्व चर्यायात हाकनं हाकनं तिबः बी शीलं। बोधिसत्व चर्या याकी, बोधिसत्वयात त्वाथः झीत गय्का बी शीलं। अथे जुयाः शील झीसं पालन यायेमाः। आः शील विभिन्न किसिमया दु, पञ्चशील दु, अष्टशील दु, दशशील दु, 20 शील दु, विभिन्न किसिमं चाहिँ शील पालन यायेगु दु। तर साधारण रूपं जनमानसय् झीथाय् वयाच्वंगु खः पञ्चशील। धलं धिलं दनीबलय्, व्रत च्वनीबलय् चाहिँ झीसं अष्टशीलीपिं व दशशीलीपिं चाहिँ झीसं शील कायेगु चलन दु। व मध्ये नं आः छत्वाःचा जिं धायेगु खःसा पञ्चशील धइगु छु धाःसा, पञ्चशील छगू न्ह्याथाय् नं न्ह्याम्हेसित नं चाहिँ थ्व लागू जुइ, यायेमाः धइगु दु। व मध्ये छु खः पञ्चशील धइगु? प्राणातिपात, प्राणया हिंसा गुबलें नं मयायेगु, मस्यायेगु। थ्व पञ्चशील मध्ये दकलय् न्हापांगु शील खः। अथे हे अदत्तादान, मबीकं मकायेगु, खुया मकायेगु, थ्व खः अदत्तादान। अथे हे काममिथ्याचारात् परस्त्री परपुरुषयात गमन मयायेगु, कामराग विषयलय् चाहिँ झीपिं मवनेगु। थ्व दकं चाहिँ तेस्रो काममिथ्याचारात् खःसा, प्यंगुलिइ मृषावादात्, मृषावादात् मखु खँ मल्हायेगु, झुट्टा खँ मल्हायेगु। थ्व चाहिँ मृषावादात् खःसा, न्यागुलिइ चाहिँ सुरामेरय मद्यप्रमादस्थानात्। अथे धइगु अय्लाः थ्वँ लाःगु औषध ला पदार्थ थुपिं चाहिँ मत्वनेगु, मनयेगु। थ्व साधारण रूपं, अझ साधारण मखु, थ्व तसकं गम्भीर रूपं हे खः। न्यागू शील पालन यात नं साप हे थाकु। थ्व अनुसारं चाहिँ नि झीत पञ्चशील पालन याकातःगु दु। व मध्ये अष्टशील वस्यानि च्वय् वइ, वस्यानि उके थप जुयावनी, दशशील वस्यानि अझै थप जुयावनी, विंशशील व मध्ये थप जुयावनी। थुपिं दक्वं नं छु धाःसा शील खः। थुकिं छु याकी झीत? सदाचार याकी। झीत एकचित्त याकी, मनयात चञ्चल याकी मखु। थ्व शील खः। अथे जुयाः थुपिं शील जक पालन भगवान बुद्धं यक्व हे याना बिज्यात। शील पालन यानाः हे वसपोलं बोधिसत्वचर्या याना बिज्यात। थथे यायां, यायां, यायां हे वसपोल चाहिँ नि बुद्ध जुइका बिज्यात। थुपिं यक्व दु जातकय् वसपोलं, साम जातक दु वसपोलं, ला, वसपोलं चाहिँ शील पालन याःगु, चैत्य जातक धाःगु दु, गुम्ब जातक धाःगु दु, सुरापान जातक धाःगु दु। थ्व विभिन्न किसिमया जातकय् चाहिँ वसपोलं गु किसिमं शील पालन यानाः चाहिँ नि वल, पूर्ण याना वल धइगु खँ दु। अथे जुयाः गुरुमण्डलय् छु च्वयातल धाःसा, शीलं च संमार्जनम्। शील गय् यानाः पालन यायेगु धाःसा, गथे झी न्हिथं चाहिँ नि सुसाःकुसाः यायेमाः, ख्वाः सिलेमाः, म्हुतु सिलेमाः, वा बुइमाः, बांलाकेमाः, अझ ला क्रिम तयेमाः, ख्वालय् इलेमाः, सफा सुग्घर यायेमाः। अथे हे गथे झीपिं चाहिँ नि दैनिक रूपं चाहिँ नि सुसाःकुसाः याइ, अथे हे शीलयात झीसं पालन यायेमाः धकाः चाहिँ नि गुरुमण्डलार्चनय् शीलं च संमार्जनम् धकाः च्वयातःगु दु। थ्व गुलि बांलाःगु शब्द। गुरुमण्डल दनीबलय् थ्व हे वइ। दानं गोमय अम्बुनाञ्च शीलं च संमार्जनम्। अले व वाक्य ब्वनीबलय् सीकादी, ओहो, शील धयागु ला जिं गथे न्हिथं चाहिँ नि थथे सुसाःकुसाः यायेगु खः, अथे हे यायेमाः खनिस्का धकाः चाहिँ नि व लुमंकीगु भावना झीके उत्पन्न जुइ। थ्व गुरुमण्डलय् च्वयातःगु वाक्य जुल। अथे थज्याःगु हे ज्या वसपोलं याना वयाच्वंगु दु। याना ववं, ववं, ववं वसपोल चाहिँ नि आः वयाः चाहिँ नि बोधिसत्वचर्या यायां यायां वसपोल आः बुद्ध जुइकाः जन्म कया बिज्यात। अथे जुयाः चाहिँ नि दशपारमिता स्तोत्र वा शतपारमिता स्तोत्रय् वसपोलयात बयान यानाः छु धकाः धयाबिज्यात? शीलबलेन समुद्गत बुद्ध, शीलबलाधिगतो नरसिंह। शीलबलयस्स श्रूयति शब्द, कारुणिकश्च पुरे प्रविशेत्। शीलया बलं छपल सम्यक सम्बुद्ध जुया बिज्यात। शीलया बलं हे छपिं नरमध्ये उत्तमपति न्ह्यवाः जुइम्हपति राजा जुयाः छपिं जन्म कया बिज्यात। शील धइगु थज्याःगु शब्द खः कि गु शब्द न्यने मात्रं नं झीपिं करुणायापति पुरे थ्यंवनी धकाः चाहिँ नि वसपोलया बयान थ्व दशपारमिता स्तोत्रय् द्वितीय नम्बरय् चाहिँ नि शीलया विषयलय् त बयान यानाः वसपोल भगवान बुद्धयात बयान यानाः थथे यानाः धयातःगु दु। अथे जुयाः शील तसकं हे तःधं, शील आचरण यायेमाः। अथे जुयाः दान नं शील खःसा शील नं शील हे खः। दान एक नम्बरपति शील, शील आः थुपिं दक्वं पञ्चशील, दशशील, विंशशील दक्वं मेगु शील खः। थथे यानाः वनेमाः धकाः चाहिँ शीलया विषयलय् थ्व निगू बुँदा चाहिँ शतपारमिताय् लाकातःगु खने दु। आः मेगु वइ क्षान्ति। क्षान्ति पारमिता। क्षान्ति पारमिता धइगु छु धाःसा, क्षान्ति अर्थ छु खः? क्षान्ति अर्थ खः क्षमा। क्षमा दान यायेगु, धैर्यता तयेगु, सहनशीलता जुइगु। न्ह्यागु अवस्थाय् नं मनयात शान्त तयातयेगु, निश्चल तयातयेगु, गम्भीर तयातयेगु, दृढ जुयाः न्ह्यःने वनेगु, थ्व दक्वं क्षान्ति खः। कुशल धर्म याइबलय् गुलि नं दुःख वइ, व सह यानाच्वनेगु हे क्षान्ति खः। यक्व हे कुशल धर्म झीसं याइ। बांबांलाःगु ज्या यानाच्वने। अय् बांबांलाःगु ज्या यानाच्वनेत छु याः धाःसा विभिन्न किसिमया बाधा अडचनत वइ, दुःखत वइ। थ्व अवस्थाय् झीसं चाहिँ क्षान्ति बल्लाकेमाः, क्षान्ति पारमिता पूर्ण याये फयेकेमाः। ला? अथे जुयाः क्षान्ति नं छगू थ्व तेस्रो नम्बरय् लाःगुपट्टि पारमिता खः। थ्व झीसं पूर्ण यायेमाः। भगवान बुद्धं नं थथे हे क्षान्ति पारमिता पूर्ण याना बिज्याःगु खः। आः झीसं नं अझै नं छगू क्षान्तिपट्टि खँ कने खःसा, झी नेवाःतय् छगू बानी छगू छु धाःसा म्वाःल का धायेगुपट्टि छगू बानी दु का। छगू किसिमं म्वाःल का धायेगुपट्टि बानी बांलाःगुपट्टि खः छु। म्वाःल का धायेगु, ओहो, त्याग याये फत वं। म्वाःल का धायेगु। हानं झीसं नि म्वाःल का धयाः थौंकन्हय् गुलि धाःसा, मला यक्व किसिमं अझ मेगु किसिमं हे झीसं थुत धाये फुसा नि म्वाःल का धायेवं झीसं नि दक्व त्वःतावने धुंकल धइपिं नं दये दत। तर म्वाःल का धइपिं छगू बांलाःगुपट्टि नं उदाहरण दु। गथे म्वाःल का। सुनानं काल, छगू तन, म्वाःल का, वं त्याग याना स्वल। छकलं त्याग याये फु। व छकलं हे क्षान्ति पारमिता पूर्ण याये फत। व छगू झीगुपट्टि तःधंगु हे छगू किसिमं चाहिँ नि शस्त्र खः व। व शस्त्र मरु खःसा झीसं चाहिँ नि पारमिता पूर्ण याये फइ मखु। उकिं यानाः नं छु सी दु धाःसा नि झीपिं नि क्षान्ति पारमिता च्वनाच्वंगु दु जक। म्वाःल का, ओहो, थथे जुल का, वं छगू थथे याना थथे यंकल का, व छगू थथे याना मन्त का, म्वाःल का। व एकदम हे मनंनिसें छु याइ धाःसा म्वाःल का धयाः चाहिँ नि उत नि त्याग याना छ्वइ। जब त्याग याना छ्वइ, आः उके दुःख वइ मखुत। दुःख मवल छु जुल धाःसा वं दुःख गुपति, दुःखपाखें जुइगुपति पीडा खः, व भोगे याये माली मखुत। अथे जुयाः म्वाःल का धइपिं छगू शब्द ला बांलाःगु नं खनिस का। अकिं झी नेवाःतय् खुब हे प्रचलन थ्व म्वाःल का धइपिं शब्द। थ्व ला बांलाःगु हे खः। हला? आः क्षान्ति यायेबलय् चाहिँ नि स्वंगू प्रकारयापट्टि क्षान्तित थन धयातःगु दु। क्षान्ति व स्वंगू प्रकारयापट्टि छु धाःसा विशेष यानाः क्षान्ति यात ला चाहिँ झीसं संस्कारपाखें वइगु गुलि नं दुःख दु नि, व सह याये फइ हं। संस्कारपाखें वइगु। न्हापा यानागु विभिन्न किसिमया संस्कारत दइ। व संस्कारपाखें विभिन्न आः झीत चाहिँ दुःख वयाच्वनी। सायद न्हापा झीसं छुं नं म्वाःमदुगु ज्या यानावल जुइ। उकिं यानाः चाहिँ आः झीत चाहिँ विभिन्न किसिमया बाधा अडचनत वयाच्वनी। रोग जुयाच्वने फु। हला, छकलं आयु क्षीण नं जुइ फु। थइपिं संस्कारपाखें वइगु दुःख चाहिँ झीसं सह याये फइ, क्षान्ति पारमितापाखें झीसं यात धाःसा। अले थःगु हे कारणं वा मेपिनिगु कारणं व वइगु गुपति दुःख दु नि, व दुःखयात नं सह याये फइ हं छु। थःगु कारणं दुःख जुइ, मेपिनिगु कारणं दुःख जुइ। ला, थनं नं गुलिं यानावःगुपति अकुशल कर्मयापति कारणं नं खः, थ्व हे जन्मय्। वा मेपिन्सं झीत याइगुपति, बाधा अडचन याइगुपति गुपति कारण खः, व दुःखपाखेयापति स्वभावयात नं झीसं सह याये फय्केगु थ्व नं क्षान्ति पारमिता खः। अथे हे चाहिँ मेपिनिगु गुपति दुःखत खः। हला, विशेष यानाः चाहिँ झीसं छुं नं मयाःसां नं जानी अनजानी वइगुपति गुलि दुःखत खः, व दुःखत नं झीसं सह याये फइगुपति नं व नं क्षान्ति पारमिता खः धकाः स्वंगू प्रकारयापति क्षान्ति पारमिता थन झीसं धाये फु। वा थुकियात चाहिँ बुथलातःगु दु। थ्व यात धाःसा नि झीसं क्षान्ति पारमिता पूर्ण याये फइ धकाः चाहिँ धयातःगु दु। अले आः थइपिं क्षान्ति पारमिता विषयलय् चाहिँ गुरुमण्डलय् छु च्वयातल धाःसा, क्षान्ति क्षुद्र पिपीलिकापनयनं, दानं गोमय अमूनाञ्च, सहितं च शीलं सम्पादनं, क्षान्ति क्षुद्र पिपीलिकापनयनं। क्षान्ति थ्व किसिमं यायेमाः कि चिचिधिकःपिं सपानि वा इमुचा दु, इमित तक नं झीसं करुणा तये फइ हं। क्षान्तिद्वारा करुणा तये वइ हं झीके। झीके सहनशीलता दत धाःसा, धैर्यता दत धाःसा, क्षमा यायेगुपति भावना दत धाःसा, झीसं चिचिधिकःपिं इमुत तक, सपानि तक, इमित तक नं करुणा तये फइ। क्षान्ति क्षुद्र पिपीलिकापनयनं, पिपीलिकापनयनं इमुचात, इमित तक नं झीसं चाहिँ नि करुणा तये फइ धकाः थ्व गुरुमण्डलार्चनयागु श्लोकय् च्वयातःगु दु खःसा, थथे हे भगवान बुद्धं जन्म जन्म तक क्षान्ति पारमिता पूर्ण याना वल, वल, वल। क्षान्ति पारमिता वसपोलं चाहिँ नि अथाह सागर मुंका बिज्यानाः हे आः वयाः दश पारमिता स्तोत्रय् गथे धयातल, क्षान्ति बलेन समुद्गत बुद्ध, क्षान्ति बलाधिगतो नरसिंह, क्षान्ति बलस्स श्रूयति शब्द, कारणै कस्य पुरे प्रविशत। व हे क्षान्ति बलं चाहिँ नि वसपोल भगवान बुद्ध जुया बिज्यात, व हे क्षान्ति बलं वसपोल चाहिँ नि नरसिंह, हला, मनूतय् नं अग्रम्ह जुया बिज्यात। व हे क्षान्तियुति शब्द न्यने मात्रं नं झीपिं करुणायुपति पुरे थ्यंके फइ धकाः थथे यानाः बयान यानातःगु जुल। अथे जुयाः क्षान्ति झीके दयेमाः, क्षान्ति यायेमाः। अले क्षान्ति समाधियुपति दकलय् न्हापांगु ध्वाथः खः। झीके क्षमा दान यायेगु शक्ति दतलय्, धैर्यता दतलय्, सहनशीलता दतलय् तिनि झीपिं समाधि च्वने फइ। अथे जुयाः समाधियुति दकलय् न्हापांगु ध्वाथः हे क्षान्ति खः। आः मेगु दु वीर्य। वीर्य धइगु छु लसा? वीर्य पारमिता धइगु छु खःसा? वीर्ययागु अर्थ खः उत्साह, उद्योगी जुइगु, करुणापूर्वक उत्पन्न यायेगु। अले थ्व लोक व परलोकपिन्त हित सुखया लागि विभिन्न किसिमया उपाय कौशल्य पिकयाः काय वाक चित्तं परप्राणीपिन्त हितया लागि यायेगु कार्य हे वीर्य पारमिता खः। परप्राणीपिनिगु लागि छुं किसिमं नं थः उत्साह जुयाः, उद्योगी जुयाः, का जिं थ्व याये, व याये, परप्राणीपिं सुख जुइमा, बांलायेमा धकाः चाहिँ नि उत्साह पिकायेगु हे वीर्य खः धकाः धयातःगु दु। गुलि मनूत ला सूर्य न्ह्यः हे ज्या हे त्वःतावनी का, इपिं उत्साह दइ मखु का। हला? अथे जुइबलय् छु याइ धाःसा इमिसं व ज्या पूर्ण याये फइ मखु। व छु याये मफु धाःसा वीर्य मरुगु। गुलि ज्या चाहिँ नि सूर्य न्ह्यः हे चाहिँ नि व चाहिँ नि ग्याइ हो। गुलि चाहिँ नि सूर्य याये फइ मखु। छु धाःसा वीर्य दइ मखु। तर भगवान बुद्ध ला स्वयं थःगु जीवनय् थ्व शाक्यमुनियुतिगु अन्तिम थःयुति बुद्धत्व प्राप्त यायेगु टाइमय् वसपोलं वीर्य पारमिता यदि पिकाये मफु खःसा वसपोल बुद्ध हे जुइ मखु। छाय्? गन कि वसपोलं चाहिँ सारा गृहस्थी दक्वं त्याग याना वये धुंकल, बुद्धत्व प्राप्त याये धकाः वये धुंकल। आः वसपोल अधिष्ठान जुयाः अन्तिमय्, ओहो, जि आः चाहिँ नि थ्व बुद्धत्व प्राप्त याये मयातले जि थनं दने हे मखु। जि याना हे त्वःते धकाः चाहिँ नि व अधिष्ठान याना बिज्याःगु खःसा, व वीर्य, व पराक्रमी, व उत्साह वसपोलं पिकया बिज्याःगु खःसा वसपोल बुद्ध हे जुइ मखु। अथे जुयाः वीर्य झीसं पिकायेमाः, वीर्य झीसं उत्पन्न हे यायेमाः। पूर्ण मजूतले, थः नं गु ज्या याये धाःगु खः, व पूर्ण मजूतले व उत्साह पिमकल धाःसा व पूर्ण जुइ मखु। अथे जुयाः वीर्य पारमिता पूर्ण यायेगु खःसा व उत्साह दय्के हे माः। थ्व खः। अकिं वीर्य महत्व यक्व हे दु। हला, वीर्य पारमिता नं पूर्ण यायेत चाहिँ स्वंगू किसिमं बाधा वइ झीत। वीर्य पारमिता पूर्ण याये जक धाइ, तर स्वंगू किसिमं बाधा वइ। छु आलस्य जुइगु। ओहो, याये मं दइ मखु, द्यनेगु, आराम जे यायेगु पति, थइपति मन वइ चाहिँ नि। का आः भतिचा आः धाना धायेगु नं चलन दु। ओहो, भतिचा न्ह्यथाय् नि का। ओहो, भतिचा लिबात का। आः भतिचा तांन्वः का, भतिचा चिकु स्वं का धकाः चाहिँ नि। आः नकतिनि यानागु पति, आः नं आसिने ला धकाः चाहिँ नि गुगु पति धायेगु पति झीके चलन दु। थुकिं यानाः छु जुइ धाःसा, आलस्यपनं छु जुइ धाःसा, वीर्य गु उत्साह खः व दइ मखु। अले मेगु खः हीनता बोध जुइगु। हीनता बोध जुइगु छु धाःसा चाहिँ नि, ओहो, थ्व याये ला मयाये ला, थ्व याना ला जुइ ला, थ्व यानाः जिं छु याये फइ धइगु पति अय् पति हीनता बोध नं झीसं चाहिँ नि पिकाये मज्यू। थुकिं यानाः नं झीगु पति वीर्य पारमिता पूर्ण यायेत बाधा वइगु खः। अले मेगु छु, क्लेशं यानाः शत्रु नाश यायेगु व सम्पत्ति जक कमय् यायेगुलय् स्वइगु। क्लेश उत्पन्न जुइगु। उकिं यानाः चाहिँ छु धाःसा सम्पत्ति कमय् यायेगु, हला, धनद्रव्य कमय् यायेगु, थ्व हे तःधंगु खः, थुकिं यानाः हे सुख प्राप्ति जुइगु खः धकाः चाहिँ झीसं च्वनीबलय् उकिं यानाः नं छु जुइ, वीर्यद्वारा धाइ मतलब कि गु उत्साह दयेमाःगु खः, गु पुण्य कार्य कर्म यायेमाःगु खः, व याये फइ मखु। उकियात बाधा वइगु खः। अथे जुयाः नं वीर्य पारमी पूर्ण यायेबलय् थ्व स्वंगूयात नं झीसं त्याकेमाःगु दु। आलस्ययात नं त्याकेमाःगु दु। हीनता बोध गु जुइगु खः, उत नं त्याकेमाःगु दु। अले क्लेशं यानाः शत्रु नाश यायेगु लागि झीसं चाहिँ नि सम्पत्ति जक कमय् याये धकाः गु भाव वइगु खः, उत नं त्याकेमाःगु दु। अथे जुल धाःसा जक झीसं वीर्य पारमिता पूर्ण याये फइ। अथे हे थ्व वीर्य पारमिता पूर्ण यायेबलय् चाहिँ नागार्जुनं छगू सुरलेख धाःगु छगूलय् चाहिँ च्वया बिज्यानातःगु दु। गथे फिनातइगु वस्तुय् चाहिँ मि लात धाःसा चाहिँ, मि च्यात धाःसा ला झीसं हतपतं चाहिँ ओहो मि च्यात धकाः चाहिँ लं त्वःती नि। अथे हे झीसं वीर्य पिकायेमाः, पराक्रम पिकायेमाः धकाः चाहिँ, उत्साह पिकायेमाः धकाः चाहिँ वसपोल नागार्जुनं धयाबिज्याःगु दु। अथे जक मखु, गथे कि झीगु म्हय् सुं समस्यां सर्प तये हल धाःसा झटपट ओहो सर्प लात धकाः चाहिँ थाराक नुनाः चाहिँ व सर्प चाहिँ पिने वांछ्वइ। उइत चाहिँ पंछे याये स्वइ। अथे हे झीसं उत्साह पिकायेमाः धकाः नागार्जुनं ला वसपोल सिद्धां चाहिँ तर धयाबिज्यानातःगु दु। अले हीनता बोध धइगु नं याये मज्यू। हीनता बोध यात धाःसा छु जुइ? थः हे कमजोर जुयावनी। थ्व हीनता बोध झीसं त्वःता वनेमाः धकाः नं धयाबिज्यानातःगु दु। अले थथे याना वन धाःसा थुकिया लागि छु यायेमाः धकाः धाःसा न्ह्याबलें नं हाकनं हाकनं प्रयास चाहिँ याना हे च्वनेमाः। ए, थ्व छकः स्यन, हानं याये। थ्व छकः जिगु ति द्वन, हानं छकः याये धकाः चाहिँ प्रयास चाहिँ हाकनं हाकनं याना च्वनेमाः। गथे कि बुद्धं थःगु जन्म जन्म तक गथे वसपोलं चाहिँ पारमिता पूर्ण यानावल, विभिन्न जन्म कयावल, अथे हे व खँयात लुमंकाः थः नं चाहिँ उत्साह बढे यानाच्वनेमाः। थथे याना यात धाःसा चाहिँ झीगु प्रति गु हीनता बोध जुइगु खः, व कम जुयावनी। थ्व झीसं लुमंके माःगु प्रति खः। छाय्धाःसा झी थौंकन्हय् चाहिँ हीनता बोध जुइगु अवस्था दु। गुलिस्यां अहो छु याये, गथे याये, आः जिं याये फइ ला, याये मफइ ला धइगु प्रति अवस्था जुया चाहिँ थ्व अवस्थाय् भगवान बुद्धयागु प्रति न्हापा न्हापायागु प्रति खँ झीसं लुमंके ज्यू। ओहो, भगवान बुद्धं नं थथे याना वल, अथे याना वल। थुथु किसिमं चाहिँ वसपोलं जन्म कयाः विभिन्न किसिमं चाहिँ पारमिता पूर्ण याना वल। व पूर्ण यानागु द्वारा जक आः बुद्ध जुइ खन, बुद्ध जुल। अथे जुयाः जिं नं थ्व हे पारमिता पूर्ण याये धकाः चाहिँ नि मनय् थाहां वइगु किसिमं चाहिँ नि ज्या यायेमाः। अले मेगु नकन धाःसा क्लसं यानाः चाहिँ शत्रुत गुप्ति सम्पत्ति जक कमय् याये धइगु इच्छा दु। व सम्पत्ति कमय् यायेगु इच्छायात नं झीसं त्वःतेमाः। ए मखु, थ्व हे जन्म जक झीगु प्रति जन्म मखु। झीपिं ला मरया वनेमानि, हानं सिना वनेमानि। झीसं छु सीकेमाः, हानं झीगु जन्म दु। हाकनं झीसं जन्म जुइमानि। झीपिं छुके विश्वास याइपिं, पुनर्जन्मय् विश्वास याइपिं जुयाः पुनर्जन्म धइगु झीगु जुइतिनि। अथे जुयाः झीसं भिंगु ज्या याना वनेमाः धकाः चाहिँ नि अय् प्रति खँ लुमंकल धाःसा नं झीसं गथे धनद्रव्य जक कमय् यायेगु प्रति खः, व चाहिँ नि उकियात जक आसक्ति तइ मखु धकाः चाहिँ नि धयातःगु दु। हला, गथे कि क्षिति गर्भं चाहिँ नि छगू झीगु प्रति भद्रचरित श्लोकय् च्वयातःगु दु। क्षिति गर्भ बोधिसत्वं नरकय् वनाः परहित, गु परहित धायेबलय् चाहिँ अन वंपिं गुलि नं नरकय् च्वंपिं प्राणी खः, इमित चाहिँ नि इमिगु प्रति अकुशल कर्म गु जुयाच्वंगु खः, अकुशल कर्म इपिं चाहिँ नि गु पाप भोग यायेमाःगु खः, व पाप दक्वं मोचन यायेगु लागि चाहिँ नि क्षिति गर्भ बोधिसत्व अन वनाः चाहिँ इमित उद्धार याः वनाच्वंगु दु। व उद्धार यायेगु प्रति नं झीसं लुमंकेमाः धकाः झीसं थ्व वीर्यचर्या, वीर्य पारमिता पूर्ण यायेगु लागि चाहिँ नि धयातःगु दु। अले वीर्य पारमिता पूर्ण यायेत चाहिँ नि झीसं छु यायेमाः धाःसा लगातार झीसं न्हाचः धाःथें प्रयास याना हे च्वनेमाः। थःगु शारीरिक व मानसिक क्षमतायात फक्व वृद्धि यानाच्वनेमाः झीसं। गुलि नं जोस जाँगर मदइगु खः, अय् जोस जाँगर मदइगु अवस्थाय् चाहिँ झीसं चाहिँ नि संक्रमण यायेमाः। संक्रमण ध्यान याये ज्यू, स्वास्थ्य स्वये ज्यू धकाः नं वीर्य पारमिताया रूपय् चाहिँ नि वीर्य पारमिता उत्साह वृद्धि यायेगु प्रति खँ च्वयातःगु दु। हला, थथे यायेबलय् चाहिँ नि झीगु वीर्य पारमिता बलय्, वीर्य पारमिता द्वारा नं झीसं पारमिता चर्या पूर्ण याये फइ, बोधिसत्व चर्या पूर्ण याये फइ धकाः च्वयातःगु दु। गथे कि गुरुमण्डलय् थ्व वीर्य धइगु छु धकाः च्वयातःबलय् वीर्ये क्रियोत्थापनम्। वीर्य धइगु छु, हर बखत ज्या यानाच्वनेगु, उत्साहलय् कमी हे मजुइगु, उकियात वीर्ये क्रियोत्थापनम् धकाः च्वयातःगु दु। गुबलें नं कमी जुइ मखु, वीर्य याःपिन्सं, उत्साह याःपिनिगु प्रति। थ्व किसिमं चाहिँ नि झीसं वीर्य पिकायेमाः, वीर्य पारमिता चर्या, पूर्ण यायेमाः धकाः गुरुमण्डलय् च्वयातःगु खःसा, थथे हे थःगु पति निरन्तर रूपं वीर्यचर्या याना वंवं वंवं हे भगवान बुद्ध छु याना बिज्यात, वसपोलं छु जुया बिज्यात, बुद्ध जुया बिज्याःगु खः। अथे जुयाः वीर्य बलेन समुद्गत बुद्ध, वीर्य बलाधिगतो नरसिंह, वीर्य बलयस्स सुरयति शब्द, कारुणिकस्स पुरे प्रविशेत। वीर्य बलं हे वसपोलं बुद्ध जूगु खः। वीर्य बलं हे वसपोल चाहिँ नि नरसिंह वसपोल मनू मध्येया अग्र जुया बिज्याःगु खः। वीर्य थःगु शब्द खः गुनि करुणायकस्स पुरे थ्यंकी धकाः धयातःगु जुल। आः मेगु दु ध्यान पारमिता। ध्यान पारमिता छु ला? आः ध्यान धयागु ला स्यू स्यू जुल, ध्यान धयागु एकाग्र यायेगु। ध्यानया मतलब हे खः एकाग्र च्वनेगु, समाधि च्वनेगु खः, मनयात शुद्ध निर्मल यायेगु, साधना यायेगु हे ध्यान खः। ध्यानया अर्थ थ्व खः। मनयात विकार मुक्त यायेगु नं ध्यान खः, हला। अले थुकिं यानाः चाहिँ नि ध्यान यानाः चाहिँ छु जुइ धाःसा, ध्यान यानाः चाहिँ झीगु चित्त एक जुइ। है, मतलब एकचित्त जुइ झीसं। छुं नं यानागु पति खः, छु किसिमया पति ध्यान यानागु खः, वया अनुसारं झीत फल प्राप्त जुइ, वया अनुसारं झीत साधना याःगु गु खः, व साधनाया पति फल प्राप्त जुइ। अथे जुयाः ध्यान महत्त्वपूर्ण छगू खँ खः, छगू विषय पारमिता खः। थ्व न्यागू पारमिताय् लाः, अथे जुयाः ध्यान धइगु पति तसकं हे महत्त्वपूर्ण खः। आः ध्यान यायेबलय् नं विभिन्न किसिमया पति नि झीत चाहिँ नि विभिन्न किसिमया बाधात वइ, गथे कि काम छन्द वइ, काम छन्द छु धइगु धाःसा पञ्चकाम, हला, रूप, शब्द, हला, घ्राण, जिह्वा, काय, थुपिंपाखें चाहिँ नि झीत चाहिँ नि विभिन्न किसिमया पति चाहिँ नि बाधात वइ। अय् पति जुयाः थ्वपाखें चाहिँ नि झीपिं बचय् जुइमाः। अथे व्यापाद, तसकं तं पिहां वइगु पति, रिस त, द्वेष त, थथे पिहां वइगु पति, उकिंपाखें बचय् जुइमाः। अथे हे थीनमिद्ध धइगु अल्छीपना वइ, ध्यान जुइबलय् नं अल्छीपना वइ, याये ला मयाये ला, द्यने वइ ला, तुति स्याः जुइ, छ्यं स्याः जुइ, कपाः स्याः जुइ पति, थथे विभिन्न किसिमया पति चाहिँ नि गु बाधात वइगु खः, उकिंपाखें नं झीसं चाहिँ नि त्याके फयेके माःगु पति दु। अथे हे उद्धच्च कुक्कुच्च धाइ, मनया चञ्चलतापन, झीगु मन छथाय् जा लानाच्वनी मखु, थन वनी, अन वनी, गुबलें छेँया बिचार वनी, गुबलें बुँया बिचार वनी, गन मेथाय् बिचार वनी, गन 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 बिचार वइ। अय् पति यानाः चाहिँ नि झीगु पति ध्यान चाहिँ नि एकाग्र जुइ फइ मखु। विभिन्न किसिमया पति थासय् चाहिँ नि चञ्चलतापन वयाः चाहिँ नि एकाग्र याये फइ मखु जुयाः चाहिँ नि थ्व ध्यानयात नं थ्व बाधा वइगु पति जुयाः थुकिपाखें नं सतर्क जुइमाः धकाः धयातःगु दु। अथे चाहिँ नि विचिकिच्छा धइगु चाहिँ नि आत्मविश्वासया कम जुइ। ए, थ्व ध्यान यानाः जितः चाहिँ नि ठीक जुइ ला मजुइ ला धइगु पति अय् पति नं वइ। उपाखें नं चाहिँ नि झीपिं चाहिँ नि सतर्क जुइमाः। थुकिपाखें चाहिँ नि थ्व पति चाहिँ नि झीसं बाधा त्वःतावन धाःसा ध्यान झीसं पूर्ण याये फइ। अय् लागि चाहिँ नि झीसं छु याये धाःसा निवारण, उकिया पति निवारण छु दु धाःसा चाहिँ नि झीसं अशुभ भावना यायेगु। अशुभ भावना धइगु धाःसा गुगु किसिमया पति बांमलाःगु पति चिजत खः। अथे सीपिं खंकेगु, व अशुभ। अय् पति भावना यात ला झीके छु जुयावनी? काम छन्द। थ्व गु पति खः न, चक्षु, श्रोत्र, घ्राण, जिह्वा, काय, मन, गु पति ज्या याइगु खः, व निवारण मरयावनी धकाः धयातःगु दु। अले लिपा चाहिँ नि व्यापाद, झीत तसकं तं पिहां वल धाःसा छु यायेमाः धाःसा नि करुणा तयेमाः, मैत्री तयेमाः, मैत्री भाव यायेमाः। थ्व यात ला छु जुइ झीपिं पति व्यापाद, हला, थ्व रिस द्वेष मरयावनी। अथे हे चाहिँ नि थीनमिद्ध, अल्छी जुयाच्वनीबलय् छु धाःसा नि श्वासयात नं ल्हायेगु, हला, विभिन्न किसिमं चाहिँ फ्वं क्वः गय् पति श्वास वइ, व श्वास व ल्हात ला चाहिँ नि झीगु पति चाहिँ नि थुकिं यानाः चाहिँ नि झीगु पति चाहिँ नि अल्छीपना मरयावनी धकाः धयातःगु दु। अथे चाहिँ नि मन केन्द्रित यायेगु, हला, रेचक पूरक कुम्भक धाःगु पति श्वास प्रश्वास अय् पति योग यात ला चाहिँ नि झीगु पति मन चञ्चलता गु पति दयाच्वंगु खः व मरयावनी। अले विचिकिच्छा धइगु आत्मविश्वासया कम जुल ला छु याये धाःसा बुद्ध धर्म संघयात लुमंकेगु। ए हो, बुद्ध धइम्ह पति छु, धर्म धइम्ह पति छु, संघ धइम्ह पति छु, बुद्ध धर्मया शरणय् वनाः झीपिं छु जुइ धइगु पति अय् पति वल ला चाहिँ झीके छु जुइ, आत्मविश्वास वृद्धि जुइ धकाः झीसं ध्यान यायेमाः। आः ध्यान यायेबलय् नं महायानया पति किसिमं चाहिँ ध्यान यायेगु दु। जस्तै चाहिँ नि काम छन्दया पति ध्यान यायेगु खःसा अमिताभ बुद्धया पति ध्यान या धकाः धाइ दु। द्वेषया पति वयाच्वन धाःसा द्वेषत मदयेकेत अक्षोभ्य बुद्धया पति ध्यान या धकाः धाइ। अविद्याया पति किसिमं पति अविद्या झीपिं पति झीके दयाच्वन धाःसा अय् पति लागि वैरोचन बुद्धया पति ध्यान या धइगु पति दु। अमिताभ अले चाहिँ नि अभिमान दयाच्वन धाःसा झीके चाहिँ नि ला विभिन्न किसिमया अभिमान दयाच्वन अय् पति दत धाःसा नि छु रत्नसम्भव बुद्धया पति ध्यान या। ईर्ष्या दयाच्वन धाःसा अमोघसिद्धि बुद्धया पति ध्यान या धकाः चाहिँ नि ध्यान याकेगु चलन नं दु। थथे यानावन धाःसा छु जुइ? झीके वीर्य बढे जुइ। वीर्यचर्या झीसं याये फइ, वीर्य पारमिता पूर्ण याये फइ धकाः धयातःगु दु। अथे जुयाः गुरुमण्डलय् छु च्वयातःगु दु? दानं ध्यानं तच्छिनमेकचित्त। ध्यान यात ला झीगु छु जुइ? एकचित्त जुइ। छकलं हे एकचित्त जुइ। ध्यान झीपिं च्वज्वय् च्वनाम्ह चाहिँ ध्यान यानाः अभ्यास याःपिं छु जुइ? ध्यानं चाहिँ झीगु एकचित्त जुइ। उयो चञ्चलता गु खः मन व स्थिर यानाबी। उकिं यानाः छु जुइ? उत ज्ञान प्राप्त जुइ। धकाः चाहिँ नि गुरुमण्डलय् थुगु किसिमं च्वयातःगु खःसा थ्व किसिमं यायां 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 हे भगवान बुद्धं नं छु जुयाः याना त, ध्यानबलेन समुद्गत बुद्ध ध्यानबलाधिगतो नरसिंह ध्यानबलस्य श्रूयेति शब्द कारुणिकश्च पुरे प्रविशति। ध्यानया बलं हे भगवान बुद्ध बुद्ध जुया बिज्यात। व ध्यानया बलं चाहिँ नि वसपोल नरमध्यमति अग्रमति जुया बिज्यात। थ्व ध्यानया खँ मात्र न्यनेवं, थ्व शब्द मात्र न्यनेवं हे झी नं कारुणिक कश्यप, करुणाया पति पुरे थ्यंके फइ धकाः चाहिँ नि ध्यानया बयान यानातःगु जुल। अथे मध्ये थ्व न्यागू पति पारमिता जुल। थ्व ध्यान यायेगु पतिले थ्व हे नकन धाःथें चाहिँ नि क्षान्ति वीर्य ध्यान थ्व स्वंगू समाधि खः। छगू शील जुल, दान शील, शील हे जुल, अले क्षान्ति वीर्य ध्यान चाहिँ नि ध्यान पारमिता खःसा, अन्तिम छगू दनि प्रज्ञा पारमिता। दक्वसिबें महत्त्वपूर्ण उपति थ्व। अले थ्व प्रज्ञा जब तक लाभ जुइ मखु, तब तक बुद्धत्व प्राप्त याये फइ मखु, निर्वाण प्राप्त याये फइ मखु, बोधिसत्वचर्या याये फइ मखु। अथे जुयाः दकलय् तःधंगु पति हानं मेगु छु खः? प्रज्ञा। प्रज्ञा न्ह्याथाय् हे माः, दान जक याःसां नं प्रज्ञा माः, शील जक पालन यायेत नं प्रज्ञा माः, क्षान्ति उत्पन्न यायेत नं प्रज्ञा माः, वीर्य उत्पन्न यायेत नं प्रज्ञा माः, वीर्य नापं प्रज्ञा वयेमाः, क्षान्ति नापं प्रज्ञा वयेमाः, ध्यान नापं प्रज्ञा वयेमाः। जब प्रज्ञा नापं नापं वइ, अले तिनि व धात्थेंयागु पति ध्यान, दान जुइ, शील जुइ, क्षान्ति जुइ, वीर्य जुइ, ध्यान जुइ। छाय् धाःसा प्रज्ञा धयागु छु धाःसा, प्रज्ञा धयागु पति अर्थ हे बांलाक यथार्थ रूपं थुइकेगु खः। यथार्थ रूपं, यथाभूत रूपं चाहिँ नि ज्ञान प्राप्त यायेगु हे प्रज्ञा खः। यथार्थ रूपं दान यायेबलय् यथार्थ रूपं चाहिँ थुइका यायेमाल नि सा। दान धयागु छु खः? दान याये माः कि म्वाः? थ्व यथार्थ रूपं थुल धाःसा नि व दान यायेगु जुइ। शील नं यथार्थ रूपं थुइका, ओहो, शील धयागु ला याये माः खनिस। ला जिं स्याये मज्यू, जिं म्वाःमदुगु खँ ल्हाये मज्यू, जिं धाये मज्यू धयागु पति व सीकल धाःसा, व उके प्रज्ञा दत धाःसा नि व धात्थेंयागु पति शील जुइ। क्षान्ति नं अथे हे खः, वीर्य नं अथे हे खः, ध्यान नं अथे हे खः। यथार्थ रूप जब व नापं चाहिँ नि दइ, अले तिनि व पूर्ण रूप पति ज्ञान जुइ। अथे जुयाः प्रज्ञा दक्वसिबें हे तःधं। प्रज्ञा वज्रयान महायानय् नं दक्वसिबें तःधं स्थानय् बियातःगु दु। अथे जुयाः प्रज्ञा धयागु छु जक धायेबलय् महायान वज्रयानय् मिसातय्त सिम्बोलाइज यानातइ, मिसातय्त क्यनातइ। ए, थ्व मिसा धयापिं प्रज्ञा। छाय् धाःसा इमिके करुणा यक्व हे दइ इमिके। यथार्थ ज्ञान थुयाच्वन इमिसं, छेँया ज्ञान थुयाच्वनी, परया पति ज्ञान थुयाच्वनी, भाःतया पति छुं नं मनय् छु दु पति अय् पति ज्ञान नं सीकाच्वनी। अथे जुयाः चाहिँ मिसातय्त ध्यानीपिं, हला, शीलं सम्पन्नपिं, थेपिं मिसातय्त चाहिँ प्रज्ञा रूपी सिम्बोलाइज, प्रतीक क्यनाच्वनीगु याइ। अथे जुयाः प्रज्ञा तसकं हे तःधं। प्रज्ञा हानं थुइके नं थाकु। प्रज्ञा धयागु धाये जक धायेवं जुइ मखु, व थुइके नं थाकु। प्रज्ञा बिना हानं बुद्धत्व पनि प्राप्त याये फइ हे मखु। अले परमार्थ ज्ञान थुइकेत नं प्रज्ञा हे माः। जब तक परमार्थ ज्ञान मथू, तब तक तृष्णा निर्मूल जुइ मखु। अले तृष्णा निर्मूल मजूम्ह ला गन निर्वाण प्राप्त जुइ, गन बुद्धत्व प्राप्त जुइ? अथे जुयाः प्रज्ञा महत्त्वपूर्ण खः। तर अय्‌सां नं प्रज्ञा नाप छु माः धायेबलय् उपाय माः। पूर्ण प्रज्ञा प्राप्त यायेगु खःसा चाहिँ नि प्रज्ञा नाप उपाय माः जक धायेधुन। निगू नाप नाप वन धाःसा चाहिँ नि धात्थें बुद्धत्व प्राप्त याये फइ। प्रज्ञा जक दत धाःसा छु जुइ धाःसा निर्वाण चाहिँ नि जुइ हं। तर उपाय मन्त धाःसा व बुद्ध जुइ फइ मखु। बुद्ध जुइ थें त निर्वाण जुइ फइ मखु। सायद निर्वाण ला जुइ, तर बुद्धं गथे निर्वाण यात, वसपोल महापरिनिर्वाण जुयाबलय् अथे निर्वाण जुइ मखु धकाः चाहिँ धया बिज्याःगु दु, धयातःगु दु। अथे जुयाः प्रज्ञा उपाय निगुलिं थुल धाःसा नि झीपिं बुद्धं गथे निर्वाण प्राप्त याइ, अथे निर्वाण प्राप्त याइ धकाः धयातःगु दु। अथे जुयाः प्रज्ञा तसकं हे तःधं। प्रज्ञायात छु धयातःगु दु? मेगु शून्यता धयातःगु दु। अकिं प्रज्ञा पारमिता गुलि नं किताबय् चाहिँ गुलि नं धर्मदेशना दु, गुलि नं उके च्वयातःगु दु खः, व शून्यता ज्ञानया दर्शन खः। शून्यता छु खः? प्रज्ञा खः। जब शून्यता ज्ञान थुइ, वं प्रज्ञा थुइ। जब प्रज्ञा थुइ, वं शून्यता ज्ञान थुइ। अथे जुयाः प्रज्ञा तसकं हे तःधं। अकिं दान शील क्षान्ति वीर्य ध्यानया लागि नं प्रज्ञा माः हे माः। ल्यूल्यू वइ। व नापं चाहिँ नि, व नापं प्रज्ञा दत धाःसा के इपिं पूर्ण जुइ। प्रज्ञा ग्वः प्रकार दु धाःसा न्यागू प्रकार दु धकाः चाहिँ नि धयातःगु दु। छगू छु धाःसा पुर्ख्यौली प्रज्ञा, पुर्ख्यौली प्रज्ञा वंशानुगत हे वइ खनिस्क झीके प्रज्ञा। न्हापा बाःपिन्सं छु यानावन अथे याये, बाःपिन्सं दान यानावन, ओहो, जिं नं याये, जिमि बाःनं गथे याः अथे याये। मभिंगुलिं मखु नि, बरु बांमलाःगुलिं मखु, बांलाःगुलिं। जिमि बाःनं थथे बांलाःगु धर्मकर्म यानावन, जिं नं याये। व वंशानुगत जुइ। अयुपति छु पुर्ख्यौली प्रज्ञा जुइ। मेगु छु श्रुतमयी प्रज्ञा, न्यना वइगु प्रज्ञा, ला ब्वना वइगु प्रज्ञा। न्यना जक नं झीसं थुइनि, ब्वना जक नं थुइनि सा ला, अयु प्रज्ञा दइ। व जुइ श्रुतमयी प्रज्ञा। अले मेगु छु चिन्तनमयी प्रज्ञा। व धइगु विचार चिन्तन याना, ओहो, थ्व ठीक जुल मजुल, थ्व खः ला मखु ला, थ्व ज्यू ला मज्यू ला, अयुपति किसिमं चाहिँ नि विचार व चिन्तन याना प्राप्त जुइपति प्रज्ञा चिन्तनमयी प्रज्ञा खःसा भावनामयी प्रज्ञा धइगु अनुभव हे याना। थन अनुभव याना, ए, थ्व खः, थ्व ला एकदमै ठीक खः, ए, थ्व ला मखु, थ्व जि हे मज्यू धकाः चाहिँ नि व थन हे अनुभव यानावःगु प्रज्ञा छु खः? भावनामयी प्रज्ञा खःसा स्थाणु चित्त, हला, स्थाणु चित्त प्रज्ञा धइगु ति स्थान अनुसार, थाय् अनुसारं चाहिँ नि प्रज्ञा उत्पन्न जुइ। व धइगु छु उपाय कौशल्य का। गु थासय् वन, अन हे चाहिँ नि व प्रज्ञा उत्पन्न याये फु झीसं चाहिँ नि उपाय कौशल्य लगे याये फु, भिंगु लागि याना बरु। मभिंगु लागि थुके छुं हे मरु। भिंगु लागि चाहिँ नि झीसं वये अनुसारं, थाय् अनुसारं उपाय कौशल्य लगे याये। थ्व चाहिँ नि स्थाणु चित्त प्रज्ञा धकाः न्यागू प्रकारयुति प्रज्ञा धयातःगु खःसा प्रज्ञा वृद्धि यायेत चाहिँ नि प्यंगू उपाय दु। गय् याना प्रज्ञा वृद्धि यायेगु सा ला धाःसा असलपिनिगु जे संगति यायेगु, बांलाःपिं, भिंगुपिनि, बांलाःपिनिगु संगति यायेगु। व चाहिँ नि प्रज्ञा वृद्धिया लागि नि पहिलो त्वाथः। अले मेगु छु ज्ञान गुणया खँ न्यनेकने यायेगु, ब्वनेगु। ला, थ्व निगू प्रज्ञा वृद्धि यायेत खः। अले 3 नम्बरय् यथार्थ ज्ञानया विचार यायेगु, गथे खः अथे यथार्थ ज्ञान, ए थ्व खः ला मखु ला, थथे जुइगु खः ला मखु ला, थुकिं थथे जुइ कि मजुइ धइगु यथार्थ ज्ञान थुइकेगु प्रज्ञा छु खः? थ्व 3 नम्बरय् लाइ। 4 नम्बरय् नि धर्म अनुसारं आचरण यायेगु। ए धर्म गथे धयातल? धर्म धयातल नि न्ह्यागु नं धर्म धइगु मखु। धर्म धइगु नं झीसं चाहिँ नि परीक्षण याना स्वयेमाः धाइ नि। मखु ला, लःया धर्म छु खः जा? मिया धर्म छु खः ले सा? फय्‌या धर्म छु खः ले सा? अथे हे व धर्म छु खः, व धर्मया अनुसारं झीसं आचरण यायेगु। लःया धर्म छु खः, झीसं त्वनेगु खः। लःया धर्म खःसा मेपिन्त मिले यानाः हानं मेगु छुं प्रकारया दय्‌केगु खः, व अनुसारं झीसं आचरण यायेमाः धकाः चाहिँ नि थ्व प्रज्ञा प्यंगू प्रकारं चाहिँ नि झीसं वृद्धि जुइ यायेमाः धकाः चाहिँ नि कनातःगु दु। अथे जुयाः गुरुमण्डलय् प्रज्ञायात छु जुयाः धयातःगु दु, सुरेखो ज्वला। प्रज्ञा सुरेखो ज्वला। प्रज्ञा धइगु उज्ज्वल जुइक भिंगु पति रेखा। उज्ज्वल एकदम प्रकाश दुगु पति छगू रेखा खः। व धाःगु पति छु धाःसा थ्व प्रज्ञा यथार्थगु पति खः। एकदम भिंगु लँ, जाज्वल्यमान जुइक क्यनीगु पति लँ खः। थुकिं चाहिँ नि शंका हे काये म्वाः। थ्व उत्तमगु लँ खः। थ्व हे ठीक खः। थ्व हे यथार्थ खः धकाः चाहिँ नि प्रज्ञा उ किसिमं चाहिँ नि थुइकेगु शब्द गुरुमण्डलय् छ्यलातःगु दु। अथे जुयाः दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, थ्व खुगू शब्दयात गुरुमण्डलय् थुकिसिमं छ्यनीबलय् छम्ह मनुखं न्हिं नित्य कर्म यानीम्हेस्यां, ब्वनातइम्हेस्यां छु थुइ धाःसा, ए हे, थ्व खटपारमिता ला झीसं यायेमाः खनिस का। थ्व खटपारमिता ला जिं दैनिक रूपं यायेमाः, न्हियान्हिथं यायेमाः, थ्व ला जिं न्ह्याबलें नं थुइकेमाः धइगु पति चाहिँ नि वं चाहिँ नि सीकी। थथे यानाः जक वं पूर्ण याइ। अथे जुयाः प्रज्ञापारमिता पूर्ण यायेगु जुयाः हे भगवान बुद्धयात नं थ्व झी षट्पारमिता व दशपारमिता छु धाःसा, दान बलेन समुद्गत बुद्ध, दान बलाधिगतो नरसिंह, दान बलेस्स श्रूयति शब्द, कारुणिकस्स पुरे प्रविष्ट। हे भगवान, हे तथागत, छलपोलं प्रज्ञा लाभ यानावःगु कारण, पारमिता चर्या पूर्ण यानावःगु कारणं हे छपिं बुद्ध जूगु खः। थ्व हे कारणं यानाः छपिं मनूतय् अग्र जुया बिज्याःगु खः। थ्व शब्द न्यने मात्रं नं करुणाया पति पुरय् थ्यनेगु पति। अथे जुयाः प्रज्ञा तसकं हे तःधं, प्रज्ञा पारमिता पूर्ण यायेमाः। थथे दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, थ्व खुगू पारमिता पूर्ण यायेगु कारणं हे, यानागु कारणं या हे छु जुइ? बोधिसत्व जुइ फइ। बोधिसत्व जुयाः झीसं थथे पारमिता पूर्ण यायां यायां हे छन्हु झीपिं छु जुइ? बुद्धत्व लाभ याये फइ। थ्व हे बुद्धत्व लाभ यायेगु कारणं व बुद्धत्व लाभ झीसं यानाः पर व थःत नं भिंगु कार्य यायेगु लागि थ्व षट्पारमिता चर्या यायेमाः धकाः कनातःगु दु। अले थ्व षट्पारमिताया मुख्य उद्देश्य नं थ्व हे खः। अथे जुयाः षट्पारमिता झीसं न्हिथं ब्वने जक मखु, थुइत चाहिँ नि थुइकाः अनुसरण नं यायेमाः, थुइत आचरण नं यायेमाः। थथे यानाः यानावन धाःसा जक झीपिं नं धात्थें याइपिं बौद्ध जुइ। अले झीसं नं छन्हु धात्थें हे बुद्धयागु लँय् वने फइ। आः थुलि धयाः जिं सर्वपारमितायागु गु खः, थ्व छत्वाःचा धर्मदेशना थन क्वचाय्काच्वना। आः थु जिं आः थथे छत्वाःचा षट्पारमितायागु खँ कनाच्वने, छलपोलपिनि छुं नं मनय् तिनि जिज्ञासा दु धयागु खःसा छलपोलसं न्यना बिज्याये फइ। सायद अय्‌पिं क्वेसन त दु धयागु खःसा छलपोलसं तया नं बिज्याये फइ। वया अनुसारं जिं फुगु थनं जिं थःगुपति ज्ञान फुगुपति लिसः चाहिँ छलपोलपिन्त बीगु जुइ। साधु, साधु, साधु। दुनुगलंनिसें सुभाय् दु वसपोल गुरुजुयात। वसपोलं खतपारमिताया विषयस छु खः, गथे खः धकाः ध्वाथुइक धर्मदेशना याना बिज्यात। वसपोल गुरुप्रति बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत व सकल उपासक उपासिकापिनिगु पाखें कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना।